बेहद शुक्रिया। लेकिन अब चूंकि हमारे आज के मेहमान जिस था, वो कहते हैं ना, था जिसका शाहकार था, जिसका इंतजार वो शाहकार आ गया। इनको बड़े देर से हम मुंतजिर थे। मैंने आपको पहले भी बताया था कि ये जो इस मंथ के शुरू में, जनवरी के शुरू में हमारा प्लान था इनको लेके आने का, ओवर द फोन हम इनको लाना चाह रहे थे। लेकिन प्रॉब्लम ये हुआ था, ये कह रहे थे कि चूंकि मैं यूके आ रहा हूँ तो क्यों ना हम इनको लेकर आए। यही सरप्राइज था जिसकी मैंने आपसे साल के शुरू में बात की थी। तो हम आगा जी को आज लेकर आए हैं लाइव इन द स्टूडियोज। वो जो कहते हैं ना, इनकी प्रेडिक्शन ने दुनिया भर में जो धूम मचा रखी है। आप देखते हैं कि कितनी प्रेडिक्शन इन्होंने की है टेलीविजन पर, ARY पे आप देखते हैं, बेशुमार टीवी चैनल्स को आप देखते हैं, बेशुमार स्टेशन पे आप इनको सुनते हैं। और इनकी प्रेडिक्शन जो है वो डे बाय डे उनमें एक्यूरेसी बहुत ज्यादा आती जा रही है। और ये किस इल्म की बुनियाद पर, क्या इनका तरीका कार होता है, कौन से उलूम है जिनको ये यूज करते हैं, ये सारी बातें हम आज इनसे करेंगे। क्योंकि इनके इल्म के हवाले से, इनकी प्रेडिक्शन के हवाले से तो बहुत सारे लोगों ने इनसे बातचीत की है और करते रहते हैं लोग इनसे। लेकिन आज हम जानेंगे इनकी जाती जिंदगी के बारे में थोड़ी सी मालूमात कि आप इन्होंने ये इल्म कहाँ से कैसे हासिल किया और किस हिसाब से ये अपना, इनका जो आजकल प्रेडिक्शन है वो किस तरह से चल रही है। सुबह कहते हैं ना, जरा देख के चाल सितारों की, कोई जायचा खींच कलंदर सा, कोई ऐसा जंतर मंतर पढ़ जो कर दे वक्त सिकंदर सा। सो इनसे पूछते हैं कि वक्त सिकंदर सा करने के लिए क्या क्या कुछ करना पड़ता है। हमारे साथ हैं आगा जुल्फिकार अली बहश्त जी। अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम सलाम। कैसे हैं आगा जी? मैं बिल्कुल ठीक हूँ, आप बताओ आप कैसी हो? खैरियत से हैं? मैं तो बिल्कुल ठीक हूँ। और वेलकम टू द शो और वेलकम टू द यूके एज वेल। बहुत शुक्रिया आपका। आप बताएं आप कैसी हो? मैं तो आपको देखकर और भी अच्छी हो गई हूँ, और मुझे देखने वाले हैं वो आपको देखकर मजीद अच्छे हो मुझे जाएंगे। भी बहुत अच्छा लगा। और बहुत अरसे बाद मैं पाकिस्तान में एक FM 103 पे मैं शो करता था। अच्छा। और जब मैं यूके आया तो फिर वो शो क्योंकि मुस्तकिल था वो रह गया, क्योंकि रेडियो का जो मजा है वो टीवी पे नहीं है। इसके एक अलग जायका है। और जो जिनको पता है कि जो चस्का इसका लग जाए फिर वो FM सुनने में लोग वाकई आज भी जो FM सुनते, रेडियो सुनते हैं ना, वो एक रेडियो का लिसनर हमेशा रेडियो का लिसनर रहता है जी। जो बात रेडियो की है वो टेलीविजन की नहीं है ना। बिल्कुल हकीकत है, वो बिल्कुल नहीं है उसकी, और किसी सूरत में नहीं है। और इसके अंदर आपको सबसे बड़ी बात है कि इसको आपको तैयार नहीं होना पड़ता है। लेकिन इस वक्त हम देखिए फेसबुक पे लाइव, ये भी तकरीबन मिनी टीवी बन चुका है, रेडियो भी। बिल्कुल, वो तो तकरीबन अब तो जबरदस्त हो चुका है। और बिल्कुल, तो सोशल मीडिया के जरिए रेडियो भी आप दुनिया भर में पहुंच जाता है जहां बिल्कुल 2,29,000 मेरे पेज में मेरे फॉलोवर है। क्या कहने और बाकी तकरीबन जिन्होंने लाइक किए, इनको अगर 3-3 हज़ार करे तो 3.5 करोड़ के करीब लोग इस वक्त हमें फॉलो करते हैं। क्या बात है, क्या और इंशाल्लाह ये प्रोग्राम अब जाएगा। तकरीबन बहुत से दोस्त चाहते हैं कि फेसबुक पे ये प्रोग्राम आए। तो ऑलरेडी आपको पता है ये हमारा जो प्रोग्राम है ना, शेर और नगमा प्रोग्राम मेरा, ये मोर देन 50 कंट्रीज में ये हर हफ्ते लोग इसमें इंटरेक्ट करते हैं और दुनिया भर से हम इसको कनेक्ट करते हैं। और सुनने अभी भी देखें, वॉच लिस्ट आपकी माशाल्लाह कितनी शानदार जा रही है। हाँ, नहीं वो बिल्कुल ज़्यादा लोगों को पता होगा कि आगा बहश्ती आए हैं। आगा जी आ रहे हैं आज, क्या ही बात है आपकी। अच्छा, आप आगाज आपसे, खैर लोग आपसे हमेशा प्रेडिक्शन की बात करते हैं, लोग आपसे जायचों की बात करते हैं, सितारों की बात करते हैं। आज हमने सोचा कि क्यों ना आपकी जाती जिंदगी के हवाले से भी थोड़ी बहुत बात की जाए, क्योंकि देखिए लोगों को ये इन्फॉर्मेशन भी मिलनी चाहिए कि आखिर ये जो सारी इन्फॉर्मेशन आ रही है, जिस बंदे जिसने इतनी इन्फॉर्मेशन गैदर की है और वो लोगों तक पहुंचाता है, आखिर उसकी अपनी जो जाती जिंदगी है वो किस हवाले से, ये उलूम कहाँ से आए। सबसे पहला सवाल तो आपसे मैं यही पूछूंगी कि ये आगा जुल्फिकार अली बहश्ती, आपका नाम जुल्फिकार है तो आपसे आगा बहश्ती, ये जो बहश्ती लफ्ज है ये कब और कैसे लगा और इसकी क्या वजह थी? देखें, आगा बहश्ती जो है वो मैं जब ईरान पढ़ने गया था जी, तो वहाँ पर ज़ाहिर बात है जो तालिब इल्म होता है उसको कोई तखल्लुस या कोई नाम दिया जाता है ताकि उसका नाम जो है वो मुख्तलिफ तरीके से पता चले कि ये बंदा इस नाम से इस तारुफ के साथ है। ये रिवायत है ईरान में। बाकी किसी भी तकरीबन वो आपको तखल्लुस से जाना जाता है। हमेशा कुछ ऐसे अरब कंट्री में भी ऐसे आप देखेंगे उनका बड़ा नाम आल हकीम फलान की फलान की फलान की सबा बिन सबा, पता नहीं क्या क्या कुछ लंबे लंबे नाम होते हैं। तो ये अरब कंट्री और ईरान के अंदर ये रस्म था, तो वहाँ से मुझे ये नाम मिला आगा बहश्ती, मुझे तखल्लुस मिला, ये तखल्लुस है। तो उसके बाद फिर मीडिया में मैंने फिर इस नाम को सिर्फ इतना ही रखा, बस आगा अली बहश्ती रखा था। फिर उसके बाद बस अब सिर्फ आगा बहश्ती हो गया है। और आपके दो ताल्लुक तो मेरे गिलगित बल्तिस्तान से हैं। बल्तिस्तान खूबसूरत इलाका पाकिस्तान का। यकीनन आप मैं सुनने वालों से दरख्वास्त करूंगा कि आप लोग पुरअमन इलाका हैं, पुरसुकून इलाका हैं, और
آپ لوگ ضرور جائیں اور گلگت بلتستان دیکھیں. خدا کی جو قدرت ہوتی ہے کیا بات وہ آپ کو وہاں نظر آئے گا. کیا بات ہے, آپ دیکھیں لوگ دیکھیں, محبت کرنے والے لوگ, بنانے والا مصور کون ہے دیکھیے نا, بس رب کریم ہے جس نے بنائے ہیں اور اس نے بڑا خوبصورت بنایا ہے اس علاقے کو. اور دیکھنے چاہیے اس علاقے میں, ضرور جانا چاہیے لوگوں کو کہ پاکستان بھی سوئٹزرلینڈ سے آگے ہے. سوئٹزرلینڈ کچھ بھی نہیں ہے واقعی. جو نیچرل بیوٹی ہے پاکستان میں نو ڈاؤٹ اباؤٹ, ہمارے جو ناردرن ایریاز ہیں ختم ہے وہاں پر نیچرل بیوٹی, کیا کہنے ہیں وہاں کے. اور بہت سارے لوگ آغا جی جو میں باقی یہ کیجیے, آغا صاحب نے آپ سے یہ ریکمنڈیشن ہے ان کی کہ آپ گلگت بلتستان کا وزٹ ضرور کیجیے. اور مزے کی بات ہے کہ میں وہاں کا سیاست سے میرے تھوڑا سا تعلق ہے. میں ایک بہت بڑے گاؤں کا, جو گلگت بلتستان کا ضلع نگر کا سب سے بڑے گاؤں کا نمبردار بھی ہوں, اور گلگت بلتستان کے جو رقبہ ہے, رقبہ کے لحاظ سے جو سب سے بڑا گاؤں ہے, رقبے کے لحاظ سے جو پہاڑی علاقوں میں جو بستا ہے, اس حساب سے بھی میرے گاؤں ہیں بر. تو اس کا میں ابھی اس دفعہ جا کر, وہ کافی عرصے میں نہیں لے رہا تھا نمبرداری, تو اس دفعہ جا کر جو نمبرداری بھی میں نے لی ہے. اور الحمدللہ اس وقت باقاعدہ قانونی جو ہے وہ میں نمبردار ہوں گاؤں کا بھی. کیا کہنا ہے, زبردست. اچھا, بہت سارے لوگ جو ہوتے ہیں یا آرٹسٹ ہوتے ہیں, فنکار ہوتے ہیں, کسی بھی فیلڈ میں نامور لوگ ہوتے ہیں, ان سے اگر پوچھے تو وہ کہتے ہیں جی کہ مجھے بچپن سے اس چیز کا شوق تھا. تو کیا آپ کو بھی بچپن سے ہی پریڈکشنز کرنے کا شوق تھا؟ نہیں, میں تو علم میں یہ عالم دین بننے کے لیے گیا تھا, اور وہاں سے پھر میں اور علم نحو پڑھا, علم صرف پڑھا, منطق پڑھا, فلسفہ پڑھا, اور پھر اس کے بعد لغتین تک میں نے اسلامی علوم کو حاصل کیا. کیونکہ اسی لیے وہ لوگ سمجھتے ہیں کہ جب میں بیٹھ کے ٹی وی کے اوپر قرآن کے اوپر باتیں کرتا ہوں یا حدیث یا تمام ان معلومات میں, ایک مفتی سے زیادہ مجھے زیادہ اس کے بارے میں معلومات ہے کیونکہ پڑھا ہوں. اور پھر اس کے بعد پھر وہاں سے جب میں نے لغتین پڑھی, اور اس کے بعد پھر میں اس طرف چلا گیا علم فلکیات کی طرف. ایک ہمارا ایک دوست تھا, وہ کمال کی پیشن گوئیاں کرتا تھا, اس سے متاثر ہوا. پھر میں نے کہا میں نے یہ پڑھنا ہے, مجھے بھی بتاؤ. پھر اس نے مجھے ایک کم کے اندر ایک جگہ ہے, اور مسجد جمکران, 12 حجت امام زمانہ سے منسوب ہے, تو اس مسجد میں گیا میں. اور مسجد کے پاس ایک آیت اللہ جنزانی ہوتے تھے, علی جنزانی, تو اس نے مجھ سے اس کے پاس لے گیا. اس نے کہا آپ پڑھو گے؟ میں نے کہا جی. کہتے میں کل صبح استخارہ کر کے آپ کو بتاؤں گا کہ آپ نے اس پہ آنا یا نہیں آنا ہے. پھر اگلے دن اس نے استخارہ کیا اور میرے لیے اچھا آیا, بس یہ پڑھنے لگ گیا. پھر لوگوں نے بعد میں کہا ظاہر بات یہ علم آپ کو پتہ ہے کہ پھر روحانی اور آپ عملیات کی دنیا میں جب قدم رکھتے ہیں تو پھر بہت سے مراحل سے گزرتے تھے. گاؤں میں لوگوں نے یہ شور مچا دیے کہ جی وہ بندہ تو جناب علی ذہنی لحاظ سے وہ پاگل ہو گیا, پتہ نہیں کیا کچھ کرتا ہے, عملیات میں لگ گیا ہے. کیونکہ کچھ ایسے عملیات تھے, مثلا ایک مثال اکثر میں ٹی وی پہ بھی یہ بتاتا ہوں تو لوگ بڑے حیران ہوتے ہیں, آج میں شاید آج نہ کر سکوں, اور اس وقت پتہ نہیں مجھے میرے اوپر کتنی جنونیت تھی, اور میں خود حیران ہوتا ہوں. ایک عمل تھا کہ مردوں کو حاصل کرنے کا, یعنی مردے سے بات چیت کرنے کا ایک عمل تھا, روح سے مخاطب ہو کے جو مرحومین ہیں, ایک عملیات تھی, اس کے شوق ہوا. ایک کم کے قریب ایک سنسان علاقہ پر آیت اللہ مراشی کی ایک قبرستان ہے, ان کی نام سے منسوب ایک قبرستان ہے, اور اس قبرستان میں 40 دن تک صبح سے رات کو تقریباً 12 بجے لے کر فجر تک 41 رکعت نماز, یعنی 2 رکعت کر کے پڑھنی تھی. ایک عمل تھا. اور آپ یقین کریں میں اکیلا, اور کیا عمر 16 سال کا لڑکا, 15-16 سال کا لڑکا, اور جانما سے وہ میرے دوست ہوتا تھا, وہ لے جاتا تھا ایک موٹر سائیکل, ایرانی غازی نام کے ایک موٹر سائیکل ہے, اس میں لے جاتے تھے اور اس میں مجھے اتار دیتے تھے, اور میں ڈرتا نہیں تھا. اب یقین کریں, میں لوگ یقین کریں نہ کریں, ہم کیونکہ خدا کے سامنے بات کرتے ہیں اس لیے میں کہہ رہا ہوں. ایک دن میں نماز پڑھ رہا تھا, کیونکہ اس میں کہا گیا تھا آوازیں آئیں گے, ڈرنا نہیں ہے, یہ نہیں کرنا ہے, وہ نہیں کرنا ہے, پریشان نہیں ہونا, پھلانکہ نہ ہونا. ایک دن وہ پڑھ رہا تھا تو اتنے میں سے ایک قبر سے آواز آئی, آپ یقین کر, کہتے ہیں کہ یہ چھوڑ کے جاؤ. میں نے کہا شاید ڈرا رہے ہیں. دوسری دفعہ جب میں نے وہ سلام پھیری تو اس کے بعد پھر وہ آواز آئی, تو پھر میں نے کہا چلو بھائی تم رہو, میں دوسری جگہ سے پڑھتا ہوں. تو تھوڑا سا اس جگہ سے ہٹ کے دوسری جگہ پر نماز پڑھا. آپ اندازہ کریے گا مقصد کتنی اندر ایک پاگل پنا تھا. اور کھانے پینا, گوشت ختم تھا, دودھ ختم کر چکے تھے, صبح قہوہ چائے, اور جیسا بھی میں نے قہوہ پی وہی عادت ہے. تو اسی طرح یہ بڑی محنت سے یہ عملیات جو ہوتے ہیں, یہ علوم جو ہوتے ہیں وہ حاصل ہوتے ہیں. تقریباً 1000 میں نے ستاروں کے اور سیاروں کے نام یاد کیا تھا, ستاروں کے اور سیاروں کا.
یہی وجہ ہوتی ہے کہ جب پھر اس کے ساتھ پھر میں نے عبرانی علوم کو حاصل کیا، پھر علوم جعفر کو پڑھا۔ یہ عبرانی علوم کیا ہے؟ یہ عبرانی علوم حضرت موسیٰ اور حضرت عیسیٰ کے زمانے کے جو علوم ہیں اس کا جو سلسلہ تسلسل ہے وہ ایک، کیونکہ یہ عرب کنٹری میں یہ زیادہ فالو کیا جاتا ہے، یہ پاکستان کے اندر تو یہ نہیں، ہم پاکستان میں زیادہ تر انڈیا سے متاثر ہے، یہ بھی پیشن گوئی سے متعلق ہوتا ہے باقی اس کے، بلکہ آپ نے سنا ہوگا کہ حضرت جبرائیل زمین میں آیا، ایک قوم کو کہا کہ پروردگار عالم نے ان کو گھر کو تباہ کرنا چاہ رہا تھا، تو جبرائیل نیچے اترا اور کچھ بچے کھیل رہے تھے، ان سے پوچھے اس وقت جبرائیل کہاں ہے؟ تو انہوں نے ایسے کر کے زمین پہ سے کھینچ کے کہا نہ آسمان میں بھی نہیں ہے، زمین میں بھی نہیں ہے، یا تو ہم تینوں میں سے ایک جبرائیل ہے۔ تو اس حد تک وہ علوم ہے۔ پھر اس کے اندر بہت سے مسئلے ہیں، پھر اس علوم کو پھر بعض اوقات چلا گیا، بعض اوقات رکھا، اس طرح چلتا پھر یہ عرب کنٹری میں، پھر یہ ایران میں، یہ جو ریاست، جو روس کی جو ریاستیں ہیں وہاں پر یہ علم جو ہے وہ باقاعدہ۔ یہی وجہ تھی کہ پاکستان کے اندر جب میں پیشن گوئیاں کرتا تھا تو لوگوں نے، کیونکہ یہ سب جاہل لوگوں کے ہاتھ میں گیا تھا، جھوٹے لوگ، ایسے لوگوں نے کمپیوٹر اٹھا کر بیٹھ کر، ہاں جی آپ کے 10 باتیں آپ سے سنا، 10 باتیں میں نے بتائی، اور اس کے بعد انہوں نے کہا یار یہ تو ایک قسم کا علم ہے، واہ واہ جی کرتے لوگ آگے بڑھ رہے تھے۔ تو بس میں نے کوشش کر رہا تھا کہ کسی طرح لوگوں کو پتہ چلے یہ جو کہہ رہے ہیں یہ علم نہیں ہے، یہ باتیں کرتے ہیں، علم کچھ اور ہوتی ہے۔ مثلا شاید میں اکثر ٹی وی میں جب کسی پروگرام میں بھی جاتا ہوں تو میں وہاں یہ بات کہہ دیتا تھا، جو میرے ساتھ بیٹھے ہوئے اسکلوجر ہوتے تھے تو وہ سیاسی بیانات دیتے تھے، وہ پریڈکشن نہیں کرتے تھے، تو میں وہ ہوش سے، وہ حالات دیکھ کر اس کے حساب سے، ابھی کی میں بات بتاؤں، ابھی 2019 کی میں بات بتاؤں، میں پیشن گوئی کے ایک چینل پر اور ایکسپریس ٹی وی پر، نام تو لے سکتے ہیں نا کوئی؟ جی ضرور، ہاں، ایکسپریس ٹی وی پر میں نے وہ پیشن گوئی کی اور میں نے کہا نہیں جی یہ ہوگا، ایسا ہوگا، ویسا ہوگا، انہوں نے میرے بالکل برعکس کیے۔ اگلے دن وہی دونوں اسکلوجر جو میرے ایکسپریس ٹی وی پہ بیٹھے تھے انہوں نے میرے والا نقل کیا دوسری ٹی وی پہ۔ تو مقصد یہ کہ آج کل یہ جو نقل اتارنے میں بھی لوگوں میں بہت ہی کمال کی فن ہوتی ہے، کاپی کرنے والی بہت کمال کی فن ہوتی ہے۔ یہ اصل میں یہ جو علوم ہے نا جن کی آپ بات کریں، چاہے وہ ایسٹرولوجی ہو، پامسٹری ہو، فیس ریڈنگ ہے، نمرولوجی ہے، روحانیت ہے، اس کے سمیت جتنے بھی علوم ہیں یہ انتہائی کنٹروورشل ہے اس وقت، دیکھا نا آپ نے، لیکن اس فیلڈ میں آنے والا بندہ سب سے زیادہ ٹارگٹ بھی بنتا ہے، ایسی بات ہے نا، مشکل کام ہے۔ مسئلہ کیا ہے پتہ ہے، ہمارے یہاں کیونکہ چلے عرب اور ایران میں، خصوص ایران میں تو باقاعدہ یونیورسٹی کی سطح پر یہ پڑھانا شروع کر دیا بھی باقاعدہ، اور یورپ میں بھی باقاعدہ یہ پیمسٹری اور یہ وغیرہ پڑھایا جاتا ہے۔ ہمارے پاکستان اور انڈیا میں تو کوئی نہیں پڑھائے جاتے، لوگوں نے خود سے ہی کام شروع کر دیا، بس کمپیوٹر اٹھایا، آپ اپنے ڈیٹ آف برتھ ڈالو، ایک سافٹ ویئر ہوتا ہے وہ آپ ڈاؤن لوڈ کر دو اور آپ بہترین اسٹرولوجر بن جاؤ گے۔ تو یہ بھی زحمت نہیں کرتے آگا جی، کچھ تو یہ بھی زحمت نہیں کرتے، وہ جو بیٹھے ہوتے ہیں نا، نمبر دیے ہوتے ہیں، وہ نمبر آپ جس نمبر پہ کال کیجئے، لوگوں کو جو بیوقوف بناتے ہیں پیسہ۔ اچھا یہی چیز میں آپ سے ویسے جاننا بھی چاہوں گی کہ آج کل جگہ جگہ ہر مذہب، ہر عقیدے کے لوگ بیٹھے ہیں مارکیٹ میں، ہر کوئی 100% کا دعویٰ کرتا ہے آپ کو دینے، کیسے پتا چلے کہ کون جینون ہے اور کون جعلی ہے؟ لوگ بے شمار پیسہ ضائع کر رہے ہیں۔ دیکھیں جعلی، اور میں تو بڑا تعجب ہوتا ہوں، ہم آج کل یہ کام مولویوں نے بھی شروع کیے ہیں، مفتیوں نے بھی، علماء نے بھی شروع کیے۔ حیرت والی بات یہ ہے کہ ایک الگ شعبہ ہے، ہر کوئی کر رہا ہے، ہر کوئی اس وقت شروع ہو گیا۔ میرے پاس بڑی بڑی خواتین یہاں ملنے کے لیے جب مجھے یو کے آتی ہیں تو کہتے ہم نے فلان کی مفتی سے یہ کام کروایا، ہمیں کہ تو مفتی بھی یہ کام شروع کر دیا۔ اب تعجب والی بات ہے، قرآن پڑھانے والے کے یہ الگ شب، میں نے تقریباً 10-12 سال یہ علم حاصل کیا، پڑھا، اور آج مجھے بڑی حیرت ہوتی ہے یہ چیزیں سن کے، یہ چیزیں جان کر کہ ہر قسم کا بندہ اس فیلڈ میں آیا۔ تو مگر یہ نہیں کہ علم کا ایک اپنا تقاضا ہے، آپ کے پاس علم ہونی چاہیے، اور سب سے بڑی بات یہ کہ آگے والا بندہ آپ سے مطمئن ہونا چاہیے، اور آپ نے خدا کو جواب دینے ہیں، اور یہ بہت احساس معاملہ ہے۔ یہ مجھے نہیں لگتا کہ کسی کی زندگی کا، شادی کے معاملہ ہوتا ہے، کوئی کاروبار کا معاملہ ہوتا ہے، اس میں بہت سوچ سمجھ کر کے علمی فیصلہ کرنا پڑتا ہے۔ یہ ایک علم ہے جس سے محکمہ موسمیات ہے۔ اچھا یہ مجھے یہ بتائیں کہ پھر اس میں یہ جو آپ پریڈکشن کرتے ہیں، آپ دیکھتے ہیں، ایک پیشن گوئی کرتے ہیں اس علم میں، اور بہت سارے لوگ اس کا کہتے ہیں ٹکراؤ آتا ہے دین کے ساتھ کہ عالم الغیب اللہ کی ذات ہے، اس میں اور علم غیب میں فرق کیا ہے؟ اچھا دیکھیں، علم غیب تو اس میں تو کوئی شک نہیں ہے کہ علم غیب خدا جانتا ہے، اس میں بھی کوئی شک نہیں ہے کہ علم نجوم اسلام میں حرام ہے۔ دیکھو ہم وہ کہتے ہیں نا، حرامنا محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم الی یوم القیامہ حرامنا، حلالنا محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم الی یوم القیامہ حرامنا۔ جو پیغمبر نے قیامت تک حرام قرار دیا وہ حرام ہے، جو حلال قرار دیا وہ
حلال ہے، اس میں تبدیلی نہیں ہو سکتی ہے۔ ٹھیک ہے، مگر بنیادی نقطہ یہ ہے کہ ہم بحث کرتے، ایک ہوتا ہے کاہن جس کو رسول خدا نے یا قرآن نے جن کو حرام قرار دیا گیا، یہ سمجھنے کی ضرورت ہے۔ جتنے حدیث لوگوں نے ترجمے کر کے مختلف روایتیں ڈال دی گئی ہیں، صحیح، قرآن مجید میں یا احادیث میں ایک ہی چیز ملتی ہے، کاہن کا جو پریڈکشن ہوتی ہے وہ حرام قرار دیا گیا۔ وہ کیوں حرام قرار دیا گیا ہے؟ کاہن ہمزاد سے وابستہ ہوتا ہے، شیاطین سے وابستہ ہوتا ہے، انسان ہی۔ وہ شیاطین ساتوں آسمان تک اس کی رسائی ہوتی ہے اور وہ جاتے فرشتوں کے ساتھ، کیونکہ وہ بھی شیاطین اور فرشتے ایک ہی نوری خلقت سے وہ موجود ہے۔ صحیح، فرشتے اللہ کی عبادت کرتے ہیں اور شیاطین اللہ سے جو ہے وہ دور ہے، گناہگار جو ہے وہ شیطان کی جمع شیاطین ہے۔ صحیح، یہ ایک الگ بیسس میں نہیں پڑھیں گے۔ تو بنیادی طور پر یہ جو علم ہے، نجوم حرام ہے، علم حرام نہیں ہے۔ اب اگر ماں کے پیٹ میں بارش ہونا، ماں کے پیٹ میں بیٹی یا بیٹا ہونا، یا کل بارش ہونا، جیسے میں ابھی آ رہا تھا، میں اپنے موبائل پہ ویدر دیکھ رہا تھا، کل مانچسٹر میں شاید برف باری ہونے کے امکان ہے، تو یہ علم ہے نا۔ اسی طرح سے یہ علم ہے، اگر کل کے کسی مفتی سے پوچھتے تو یہ حرام قرار دیتا، یہ مسئلہ ہے۔ جی آغا جی، آپ نے سنا لوگ آپ سے تو پریڈکشنز بھی مانگنی شروع کر دی ہیں، ذائچے بھی بننے کی وہ جو ٹائم آ گیا ہوا ہے۔ جی ہم فائدہ بھی لینا چاہیے لوگوں کو، اور بالکل، اور آغا جی سے فائدہ اٹھائے۔ ڈیفینیٹلی جی، فائدہ اٹھانے کے لیے لوگ پہنچ چکے ہیں۔ ہمارے ساتھ ہے کالر، دیکھتے ہیں کہ ہمارے ساتھ کون ہے اوور دا فون۔ السلام علیکم جی، کون ہے کہاں سے؟ جی وعلیکم السلام جی، کون کہاں سے؟ جی لنڈن سے بات کر رہا ہوں۔ اصل میں میں نے ابھی آپ کو پہلے کال کی تھی، تو وہ ہوتا ہے نام کا ہوتا ہے، تو وہ میں نے آپ کے دوسرے نمبر پر کال کی تھی، تو وہ کہہ رہے ہیں کہ یہ ان سے لائن وہ کریں گے۔ جی تو آپ لائیو ہیں اس وقت، آپ لائیو بات کر، آپ آغا جی اس وقت موجود ہیں ہمارے ساتھ، آپ ان سے لائیو بات کر سکتے ہیں۔ جی آپ اپنے نام، والد کا نام دیجیے گا ذرا پلیز۔ اچھا، میرا نام ہے جی شمریز حسین جی، اور والد صاحب کا نام ہے خادم حسین۔ اور والد کا نام؟ والد کا نام خادم حسین ہے اور والدہ کا نام ہے کرامت بیگم۔ کوئی خاص سوال ہے؟ جی ایک ہی سوال پوچھنا ہے کہ اس میں دیکھنا چاہتا ہوں کہ میں کوئی مسائل چل رہے تھے، کوئی سوچتا ہوں کہ ادھر ہی رہنا میرے لیے بہتر ہے جا کے واپس جانا، یا یہ کوئی تھوڑی سی پرابلم؟ باہر کے آپ اپنے قانونی مراحل کے لیے آپ اپنے وکیل کے ساتھ آپ رابطے میں ضرور رہیے گا، میں آپ کو انشاءاللہ اس کے جواب دیتا ہوں آپ کو، ٹھیک ہے؟ ٹھیک ہے جی، چلے دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اوکے جی، اس طرح اگر کوئی سوال کرتا ہے تو پھر یہ ہوتا ہے کہ ڈائریکٹ ہم اس کو جواب دے سکتے ہیں، اور یہ بہتر۔ ذائچہ تو خیر نہیں بن سکتا، ذائچہ اب آپ ڈیٹیل ٹائم چاہیے ہوتا ہے، وہ کافی 2-3 دن کم از کم، آپ ایک دن میں آپ کے ستارے بناتا ہوں، پھر اگلے دن اس کے موومنٹ، تیسرے دن فائنل کرتے ہیں۔ کیا بات! تو یہی وجہ ہے کہ جب میں وہ خان صاحب سے، وہ 2007 کی بات ہے نا، وہ مار روڈ پہ گیا تو کوئی جلوس کی قیادت کر رہا تھا، غالباً کشمیر کا کوئی وہ تھا، تو میں بھی ساتھ خان صاحب، کیونکہ اس زمانے بے مشکل 100-150 لوگ تھے یا 200 لوگ تھے، اوپر ایک ٹریک میں تھا، اور خان صاحب بھی جا رہے تھے، مختلف لوگ گزر رہے تھے، عمران خان صاحب۔ تو میں وہاں جب پہنچا تو میں نے بھی تھوڑا قدم لگایا، اور پھر وہاں سے میری حسرت نگاہ نے کہا کیا خان صاحب کبھی وزیر اعظم بن سکتا ہے؟ وہ دل میں وہ بات بیٹھ گئی نا۔ تو رات کو وہاں ایک ہوٹل ہے لاہور میں، MM عالم روڈ میں، تو وہ ہوٹل میں ٹھہرا تھا، تو کچھ فیملی ملنے کے لیے، ظاہر بات ذائچہ کے لیے لوگ آتے ملنے کے لیے، تو کسی سے میں نے کہا ذکر کیا، آج میں عمران خان کو دیکھا، وہ ان کی کوئی فیملی آئی تھی، کوئی رشتہ دار قریب کے نا۔ فرسٹ ٹائم آپ نے دیکھا تھا خان صاحب کو؟ نہیں، خان صاحب کو تو ٹی وی میں دیکھتے تھے نا، قریب میں، مقصد سامنے جو قیادت کرتے جا رہے تھے، یہ 2007 کی بات بتا رہا ہوں میں آپ کو۔ تو انہوں نے کہا یہ وہ تو ہمارے رشتہ دار ہیں۔ میں نے کہا اچھا، میں نے کہا ان کے ڈیٹیل ہیں آپ لوگوں کے پاس؟ انہوں نے مجھے وہ ڈیٹیل دے دی، عمران خان وغیرہ پورا اوریجنل، اس کی نام، اس کی ماں کا نام، باپ کا نام۔ اچھا، رات کو 9-10 بجے کے بعد وہ میں نے عمران خان صاحب کو نام دیکھنے شروع کر دیا۔ دیکھنے کے بعد میں سر پکڑ کے بیٹھ گیا، تقریباً رات کے 3 بجے تک میں خان صاحب کے اوپر کام کرنے لگا نا، وہ سیارے ستارے اور اس کے موومنٹ، اس کی چیزیں دیکھتا ہوں تو میں پریشان۔ میں نے کہا یہ کچھ ہونے والا ہے، یعنی خان صاحب ایک بہت بڑا اعلیٰ کسی درجے پر فائز ہونے والے، پہنچنے والا ہے۔ تو میں جب لوگوں سے بات کرتا تھا آنے والا مستقبل عمران خان کا ہے، تو لوگ مجھ سے مذاق اڑاتے تھے، کہتے ہیں یار کیا ہو گیا آپ کو، آغا صاحب ایسی باتیں کر رہے ہو، یہ نہیں بن سکتا، وہ شاید آپ کو آ رہا ہو شوکت خانم کے بڑا بندہ ہے یہ وغیرہ، وہ اس لیے آ رہا ہوگا، وہ انگلینڈ میں بڑا اس کا پوری دنیا میں نام ہے، تو آپ بلا وجہ کا ایسے مت سوچے، یہ عمران خان کبھی وزیر اعظم نہیں بن سکتا۔ ان کی باتوں سے بھی تھوڑا سا مجھے
हैरान होता था, फिर डर लगता था बोलते हुए। सही। अच्छा हुआ यूं कि पहली दफा 2008 पे एक टीवी चैनल है दी साहिल लोधी शो के नाम से, न्यूज़ 1 पर, टीवी 1 पर, सॉरी, साहिल लोधी शो पे मुझे बुलाया गया। तो मैं पहली दफा, उस वक्त मेरी उर्दू भी, अभी भी खैर उर्दू ठीक नहीं है, उस वक्त तो और भी ठीक नहीं थी, तो उन्होंने मुझे बुलाया कि जनाब अली आप आ जाए। उस वक्त लोग आने लग गए। उस वक्त थोड़ा सा एक वो जिन्नात वगैरह के भी लोगों को दिखाते थे कि हमारा पास है वो कोई, जैसा आपने कहा जी आपके पास जीन है, मैंने कहता हाँ है, तो आप सबूत दिखाओ। तो मैं कहता अच्छा जी लाइटें बंद करा दो, कहते हाँ बंद कराओ। तो मैं कहता था उठ के वो लाइटें ऑफ कराता था, तो ऑन कराता था, या कुछ ना कुछ उनको दिखाना होता, फिर उनको यकीन आता था। वो बात ऐसे फैल गई, एक बंदा है ईरान से और वो तो कमाल कर देता है, उसके पास तो जिन्नात है, उसके पास तो मुवक्किलीन है, जो उसके बाद एक लाइन लगने लग गई। एक दुनिया कराची शहर जैसे 1-2 दिन में पूरी, पता नहीं पूरी 1 महीने 2 महीने में पूरी पाकिस्तान में इतना मशहूर हो गया कि यार वो जिन्नात है उसके पास। वो दिखाते थे थोड़ा सा ना, जैसा आपने कहा आगा जी कुछ दिखाओ आपके पास है, तो ताकि हमें तस्दीक हो जाए। तो उसके बाद वो टीवी वाले आ गए। मैंने कहा यार मुझे उर्दू नहीं आती, मुझे क्यों बिठा? तो कहते नहीं कोई बात नहीं आप आ जाओ। फिर मैं उस शो पे गया, तो उस शो में कहा कि आगा जी आपके पास अगर हम एक अच्छा आलिम हो तो हम उसको कैसे पहचानें? मैंने कहा कि अगर वो इल्म जानता है तो वो बताएं कि इनकी शादी हुई या नहीं हुई, या इनकी बच्चे कितने हैं। अच्छा, वो 2 पॉइंट थे जिसने मुझे आसमान पे पहुंचा दिया। तो एक खातून बैठी थी, तकरीबन काफी 50-55 साल की कोई खातून थी वहां पर। तो वो बाकी तो यंग लड़के लड़कियां थे। तो उसने कहा हम इससे पूछते हैं कि इनके कितने बच्चे। अगर आगा साहब ने सही बताया तो फिर वाह वाह, अगर सही नहीं बताया तो फिर तो कहते खातून से मैंने डिटेल लिया। सही। ब्रेक के बाद मैंने कहा जी हाँ जी आगा जी आपने हिसाब लगाया? वो साहिल लोधी अपने हिसाब से जो पूछता है। मैंने कहा जी मैंने हिसाब लगाया है। तो मैंने कहा जायचे में 9 बच्चे आ रहे थे। तो अब वो कराची की खातून और 9 बच्चे कहने भी तो एक बड़े, वहां तो 2 बच्चे भी बड़ी मुश्किल से लोग पैदा करते हैं। खैर मैंने कहा बस 9 बच्चे आ रहे हैं, उनकी बात है आप बोल दो। मैंने कहा कि इसके मेरे हिसाब से इनके 9 बच्चे हैं, 8 लड़के और 1 लड़की मेरे हिसाब से आ रही है। पहले तो साहिल लोधी ने खूब मेरी क्लास ली, आगा जी हमारी इज्जत के ख्याल रख देते, हमारे ये कर लेते, हमारे वो कर लेते। उन्होंने समझा ये ऐसी कोई दुखा की बात की है ना। इतने में वो खातून से पूछे जी बीबी आप बताएं कि क्या आपके बच्चे 8 हैं? तो उस खातून ने कहा हाँ जी मेरे 8 बच्चे हैं, सॉरी 9 बच्चे हैं, 9 बच्चे हैं, 8 बेटे और 1 बेटी है। वो पूरे जो लड़कियां थी 100, 200, 300 लड़कियां थी, खड़ी हो गई और पूरा हालो गुला हो गया किस्म का, यार कमाल कर दिया। फिर उसी में मैंने पेशन गोई की थी कि सबसे बड़ी पेशन गोई कि मोहतरमा बेनज़ीर भुट्टो, उस वक्त परवेज मुशर्रफ का दौर था। करने लगी थी कि सबसे बड़ी अब तक की पेशन गोई आपने जो की है वो यही थी कि मैंने कहा कि मोहतरमा बेनज़ीर भुट्टो पाकिस्तान आएगी और मुझे आगे इसके लिए आना तो ऑल तो नहीं आना चाहिए, क्योंकि उस वक्त बीबी के साथ मैं अटैच भी था, उसके जायचे देख रहा था ताज हैदर के थ्रू, क्योंकि परवेज मुशर्रफ के वो थी तो ईमेल के जरिए एवरी डे मुझसे पूछती थी आका जी मुझे अब क्या करना चाहिए, मुझे अभी क्या करना चाहिए, अभी मुझे क्या करना चाहिए। मोहतरमे की बात बता रहा हूँ। तो उसके सितारे इंतहा गर्दिश में थे। तो मैंने वो बड़ी पेशन गोई कि मोहतरमा पाकिस्तान आएगी, मगर मुझे नहीं लगता कि अब किसी दौर में मुझे पाकिस्तान में वो नजर आती है। वो सबसे बड़ी पेशन गोई थी। और जब उसके बाद ये आपने 2007-06 में की थी? 2008 में नहीं, उनकी असैसिनेशन जो हुई थी ना जब बेनज़ीर की, हाँ, उससे पहले की, उससे बहुत पहले किए थे ना, 1 साल पहले किए थे ना। वो तो दोस्तों में तो बहुत पहले करते थे कि मोहतरमा नहीं रहेगी, और वो निसार खोड़ू ताज हैदर जो उनसे वाबस्ता थे उनको तो मालूम था ना, तो वो बहुत पहले की थी। तो बस वही हुआ जब वो हादिसा हुआ मोहतरमा के साथ, उस दिन के बाद यार एक बंदे ने तो टीवी पे कहा था, वो कौन है और जानने लग गए लोगों ने, और तशख्खुस बढ़ गया। तो बस उसके बाद फिर मैंने सबसे बड़ी पेशन गोई की मोहतरमा आएगी, पीपल पार्टी की हुकूमत आएगी। यूसुफ रजा गिलानी उस वक्त वजूद में भी नहीं था, किसी को पता भी नहीं था, किसी को नाम में भी पता नहीं था। मैंने कहा यूसुफ रजा गिलानी वज़ीर आज़म बनेगा। अगले सेक्टर मियां नवाज शरीफ की आएगी, उसमें भी एक मसला था। लोग कहते थे कैसे आएगा आगा साहब नवाज शरीफ, आप क्या बातें करते हो? मैंने कहा मेरे साहब मारे भाई नवाज शरीफ 2009 में जो है वो पीपल पार्टी, 2012 में जो है वो नवाज शरीफ, और 2018 में इमरान खान। ये वो बातें थे। उसके बाद एक दुनिया जो है वो बस पागल हो गए अल्हम्दुलिल्लाह, और दुनिया सारे एक तरफ थे, मैं एक तरफ था। ये तो आपने बताई कि एक प्रेडिक्शन जो आपने सबसे बड़ी की वो सही दुरुस्त, फिर उसके बाद इमरान खान के लिए भी आपने प्राइम मिनिस्टर निकाल, इससे भी एक बड़ी पेशन गोई जो मेरे लिए बहुत अच्छी पेशन गोई है जी। आप अगर यूट्यूब में जाओगी और आगा बेश्ती की जो क्लिप है उनमें देखोगे, एक बड़ी पेशन गोई है जो वो पेशन गोई, इससे भी मैं बड़ी पेशन गोई समझ। 2016
2015 जब हम क्रॉस करते हैं और 2016 में हम दाखिल होते हैं तो ARY न्यूज़ पर एक मैंने पेशन गोई की, बहुत बड़ी पेशन गोई जो मेरे लिए सबसे बड़ी लगती है और मैं समझता हूँ मोहतरमा से भी ज़्यादा ये पेशन गोई मुझे अच्छी लगती है। उस वक्त मैंने कहा 2018 होगा, जुलाई का महीना होगा, जुमा दिन होगा, मियाँ नवाज शरीफ, उनकी बेटी और उनके दामाद को जेल होगी। डेट तक बता दी थी आप? हाँ, अब देख लें, अभी आप अगर चाहते हैं तो अभी हम आपके सामने शेयर भी करते हैं। तो ये मुझे लगता है मेरे लिए सबसे बड़ी पेशन गोई थी और अल्लाह ताला ने वो करम किया। मैं इंतज़ार में था, मैंने दिन भी बताया था, महीने भी बताया था, साल भी बताया था, इंतज़ार कर रहा था। अचानक रात को जुम्मा के 11-12 बजे मेरे एक दोस्त ने कहा, तो उनके लिए हमेशा से ही बड़ा मुश्किल आता है। जुमरात को मेरे किसी दोस्त ने कहा, आगा जी आपको पता है मैं कहीं आउट था, सिटी से बाहर था, आपको पता है आपकी एक पेशन गोई या तो कल सच हो रही है या तो झूठ हो रही है। मैंने कहा क्या हो रही? कहते कल नवाज शरीफ का फैसला है। मैंने कहा 100% तीनों जेल जाएंगे। उनके सारे फैसले जुम्मे को आए जुम्मा उनके लिए गुड फ्राइडे। तो बस वो जब मुझे पता चला ना तो अगले दिन सारे मीडिया, पाकिस्तान के मीडिया ने बहुत उठाया और जबरदस्त तरीके से उन्होंने वेलकम किया। अच्छा, ये तो बात आपकी जबरदस्त रही। तो मुझे ये बताएं कि जिन लोगों के हक में तो आपने की वो तो रहा, लेकिन जिन लोगों के खिलाफ आपकी पेशन गोइयां गई, कभी उन्होंने आपको बाअसर शख्सियत कभी तंग करने की कोशिश? नहीं, देखिए वो तो जाहिर बात है, बाद लोग तो आप इस क्लिप के नीचे अभी भी वो क्लिप पुराने देखे तो मैं अकेले, दुनिया के सारे एस्ट्रोलॉजर एक तरफ होते थे ना, मैं अकेले कहता था कि अब चोर डाकू से पाकिस्तान आज़ाद होने वाला है, पाकिस्तान में नई तब्दीली आने वाली है और इमरान खान वज़ीर आज़म बनने वाला है और पाकिस्तान आगे बढ़ेगा, ये बातें करता था। सही। तो एक दिन 2018 की रात को, बाकी पहले तो गालियां देना, आप उस क्लिप पे देखेंगे ना, जितने मुझे गालियां पड़ी है ना, ओहो कान पकड़ के मैं देख ही नहीं सकता था। अच्छा आगा जी, लोग है क्या हमारे साथ हैं? कौन है जी? ये हैं मोहम्मद आमिर। ये कह रहे हैं जी कि मेरा नाम है मोहम्मद आमिर शाकिर, मेरे फादर का नाम है मोहम्मद शाकिर जी, और इनकी मदर हैं अकबरी बेगम जी। इनका सवाल ये है कि क्या इस साल मेरा प्रमोशन हो जाएगा, नंबर 1, और नंबर 2 क्वेश्चन है कि जो जॉब स्विच कर लो, क्या ये सही है? जॉब स्विच करूं या नहीं? देखो मोहम्मद आमिर भाई, ये तो एक मुकम्मल जायचे से पता चलेगा कि ये कहना, अलबत्ता आपकी तरक्की और कामयाबी के लिए अभी मैं आपको कुछ सूरे वगैरह आपको बता दूंगा, आप कागज़ कलम ज़रूर रखिएगा। ये काम जो होता है वो एक अच्छा खासा लंबा काम होता है, 2-3 दिन उसके ऊपर लगते हैं, फिर जाकर जायचा बनता है। ऐसे में दुका से बात कर दूँ, इतना अब सबको पता है मैं इमरान खान का एस्ट्रोलॉजर भी हूँ और उसको सारे मशवरे में देता हूँ और कल इस चीज़ों का मैं बड़ा ख्याल रखता हूँ, जल्दबाजी में कोई गलत फैसला ना हो। और वो जाहिर बात आपको भी मैंने मुतमईन करना है, और जब मैंने आपको मुतमईन करना है तो फिर आप मेरे नंबर शायद इस वक्त स्क्रीन पर आगा बेइज्जती के साथ नीचे लिखा नजर आ रहा है, आप इसको नोट करिएगा। इसमें एक छोटा सा हदिया भी लेते हैं, ये नहीं कि आप नहीं लेते, अगर आप कह देते तो बोल भी देंगे अगर इजाजत है तो। देखिए मैं वो अपना रेट जरूर बता दें ताकि लोगों के हाँ लोगों को पता चले कि ताकि किसी को उसमें ना हो मेरे नाम से का क्या है, प्रेडिक्शन का क्या है, मुकम्मल जायचे एक बंदे का बचपन से बुढ़ापे तक, उसकी लाइफ, उसकी शादी, उसकी सब कुछ का 60 पॉइंट लेते, एक मुकम्मल जायचा, उसमें उसकी जॉब, नौकरी, रिस्क, कारोबार, सब बच्चे, एक एक चीज उनकी माँ की गोद से लेके कब्र तक जायचा बनाता हूँ। तो मकसद ये कि अंदाजन होता है कि एक सितारा होता है, उसका कब ग्रुप होने वाला है, वो ग्रुप होने वाला सियारा उन्होंने लिखा गया कि इस वक्त तक इस बंदे की जिंदगी के इख्तिताम के इशारे हैं। जैसे आगा खान में मेरे एक रिश्तेदार बीमार था तो डॉक्टरों ने कहा आगा जी इसको लेके जाओ, ये नहीं बचेगा। तो ये एक इल्म होती है और वो भी एक साइंसी इल्म है, तो इसमें कोई ताजुब वाली बात नहीं है। बस मैं ये गुजारिश करूंगा आप लोग इल्म को इल्म रखें और इसको इससे ज़्यादा जो है वो तजावुज़ न करें। हाँ अगर बगैर इल्म के बात करूँ आगा बेइज्जती, फिर उस वक्त ये हराम हो जाता है, और अगर इल्म से अंदर बात करूँ जैसा साइंस बारिश की पेशन गोई करती है और ये जायज़ है। ये कहने में क्या फ़र्क होता है? अगर आप कहते हैं कि ये जी मैं आपका जायचा बना रहा हूँ या आपके ये नाम है, इसके मुताबिक ये चीज़ें होनी चाहिए या ये चीज़ें होंगी? नहीं देखिए, हमारे तो अकीदा है कि बेहसियत मुसलमान की आप जब दुआ मांगते हैं तो बल्कि हदीस में है कि आपसे मौत को भी ताखिर की जाती है जब आप सदका देते हैं। बिल्कुल दुआ से तकदीर बदलती है। परवरदिगार आलम ने कुरान मजीद में 36 से 68 मुकाम पर 36 से 68 मुकाम पर
دعا اور مانگنے کی تاکید کی ہے. صحیح. اور مجھ سے مانگو میں تمہاری قسمت بدل دوں گا, مجھ سے مانگو میں آپ کی قسمت بدل دوں گا. ٹھیک ہو گیا. تو اب ہمارا عقیدہ ہے, آپ بیمار ہو گئے تو اس کے مطلب کیا ڈاکٹر کے پاس نہیں جاؤ گے, دوائی کھاؤ گے تو ٹھیک ہوگا. اسی طرح آپ کسی پریشانی یا کسی مصیبت میں آنے والا ہو تو جب ہم آپ کے ذائچے بناتے ہیں, مثلا ایک خاتون ہے طلاق ہونے والی ہے, ہمیں پتہ چل جاتا وہ خاتون چاہتی طلاق نہ ہو, پھر ہم اس کو بتاتے یہ چیزیں پڑھو, یہ چیزیں کرو, انشاءاللہ آپ کے گھر بچ جائے گا. بچ جاتا ہے. یہ قرآن کی جو سورہ ہوتی ہے, قرآن کی جو آیتیں ہوتی ہے, آپ کے نام کے ساتھ جو ورد ہوتا ہے, ایک بندے کی نوکری ختم ہونے والی ہے یا ایک بندے کے لیے مصیبتیں یا کوئی بھی پریشانی آنے والی ہے, تو ہمیں تقریباً 80% آئیڈیا ہو جاتا ہے اس کے ساتھ کچھ نہ کچھ گڑبڑ ہونے والی ہے. وہ ستاروں سے ہمیں گائیڈ لائن ملتی ہے. یہ کوئی ہم اپنی طرف سے نہیں بولتے, یہ باقاعدہ ایک علم ہے, چارٹر بنتا ہے, اس کے اوپر باقاعدہ سیارے نکالتے ہیں, عروج زوال کی کیفیتیں دکھاتے ہیں. اب دیکھیں خان صاحب کے لیے میں نے ایک چیز آپ اٹھا کے دیکھیں, اب دنیا سے میں نے یہ ثابت کر دیا کہ یہ علم ہے. اس سے پہلے لوگوں نے یہ پتہ نہیں کس کس کے ہاتھ میں گیا تھا, اب میں نے یہ ثابت کر کے دکھا گیا یہ علم فلکیات اور علم جعفر. خیر علم جعفر کے بارے میں تو مولا امام جعفر صادق کا یہ علم ہے, اور اس میں تو کوئی شک بھی نہیں ہے, یہ علم ہے اپنی. اچھا, بہت سارے لوگ جو ہیں وہ آپ کو اس میں میسیجز میں فیس بک پہ لکھ رہے ہیں جی کہ ہم لوگ ARY پہ اس دفعہ آپ کو بہت مس کریں گے, ہر لمحہ پوری جوش جو آپ کرتے تھے. لیکن اس حوالے سے ایک کوسچن میں آپ سے یہ پوچھنا چاہوں گی, آج ہمارے اس پروگرام میں ایک پریڈکشن آپ ڈسکلوز کریں گے, وہ کون سی بتائیں؟ ورلڈ کپ اس دفعہ کون جیتے گا؟ ٹھیک ہوگی, ورلڈ کپ کا کر کے جاتے ہیں. بالکل ٹھیک ہے, پکی پکی. اچھا, ہر لمحہ پرجوش کے معاملے یہ تھا کیونکہ یہ کرکٹ کے معاملے میں میرے پاس صحیح بات بتانی, دیکھو جھوٹ تو کبھی نہیں میں بولوں گا, میں بول سکتا ہوں. کرکٹ کی پریڈکشنیں میری انتہائی نکمی ہے بالکل. میں لیکن اس میں تو صحیح ثابت ہوتی تھی, وہ صحیح دکھ سے ہوتی تھی نا, وہ ہم لوگ کوئی علم سے نہیں ہوتی تھی. اب آپ کو صحیح بات بتائیں گے, وہاں کبھی میں اپنی بیٹی سے بھی پوچھ کے کرتا تھا, دیکھو فارمولہ نہیں ہے, آپ کے ذائچے کا فارمولہ ہے. کرکٹ کے میں نے ایک دفعہ فارمولہ نکالا اور ورلڈ کپ میں 5 ٹاسز ٹھیک ہو گئے لگاتار اور 5 میچیں ٹھیک ہو گئے. میں نے کہا واہ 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 واہ, میں نے کہا اب تو میری تو ہر چیز جیسے دیگر پریڈکشنیں ہوتی ہے واہ واہ کرنے لگا. اب اس کے بعد اگلے 3 میں 3 لگاتار غلط ہو گئے. پھر یہ فارمولہ بھی نکال, ایک پھر میں نے فارمولہ نکالا, لگاتار 8 پریڈکشنیں ٹھیک ہو گئی. پھر آگے جا کر 5 پھر غلط ہو گئی. مجھے سمجھ نہیں آج تک میں اس کے اوپر کام کر رہا ہوں, یہ اس کا کوئی فارمولہ مجھے نہیں مل رہا ہے کہ یہ کرکٹ کا اور فٹ بال کا اس کے اوپر ابھی بھی اسپورٹ کے اندر یہ دیکھو جو چیز صحیح بات صحیح کرنی چاہیے. اگر آپ کو ایک علم نہیں آتا ہے, آپ کوئی غلط کرتے تو بلا وجہ کہہ دے کیجئے جو کچھ میں نے کیا وہ سب دکھ سے تھے جتنے میرے لیے. حالانکہ میں ایک دفعہ جیت بھی گیا ہوں, آپ کو پتہ ہے فائنل جیت گیا ہوں. بالکل, میں نے کہا نا آپ کی پریڈکشن ہم لوگ دیکھتے رہے ہیں. مگر دیکھو بالکل میرے دوست آئی مس یو ٹو. خیر میں یہاں ایک ٹی وی ہے اور وی ٹی وی ہے اور اس کے علاوہ وینس ٹی وی ہے, اور وی ٹی وی پہ انشاءاللہ میں اس دفعہ کرکٹ کی پریڈکشنیں کروں گا. اور میرے ڈیلی یہاں مانچسٹر سے شو آ رہا ہے اور 5 سے 6 کے درمیان آپ لوگ دیکھ سکتے ہیں. منڈے سے اور جمعرات تک میرے شو آتا ہے, انشاءاللہ آپ لوگ ضرور دیکھیے گا. اس میں بہت سی پریڈکشنیں ہوتی ہیں, باتیں ہوتی ہیں, اور سب سے اچھی بات میں اکیلا ہوں اور اس میں بات کرنے میں مزہ بھی آ رہا ہے. جی یہاں پر تو آپ کی فیملی بھی, آپ کی ذات کے حوالے سے بھی لوگ کوسچن جاننا چاہ رہے ہیں. آپ کی فیملی یہاں ہے UK میں؟ میں اس حوالے سے میں کچھ چیزیں ہیں, میری فیملی ادھر بھی ہے, ادھر بھی ہے, اور پاکستان میں تو خیر میرا گھر ہے, اور گلگت بلتستان میں, اور میرے ماں باپ خیر والد صاحب تو حیات نہیں ہے. اور ظاہر بات ہے ادھر اس لیے آتے ہیں, ادھر فیملی ہے آپ کی, اور فیملی جب ہو تو بس بندہ ادھر آتا ہے. ظاہر ہے, زبردست. تو آپ یہ جو اپنی ذات کے بارے میں یہ جو پریڈکشن آپ کا علم ہے, کیا اپنی ذات کے بارے میں بھی آپ کو پہلے سے پتہ چل جاتا ہے کہ میرے ساتھ کیا ہونے والا ہے, میں کیا کرنے لگا ہوں, اپنے بارے میں پریڈکٹ کر سکتے ہیں آپ؟ ابداً جو ہے وہ یہ اپنے بارے میں چیک کرنا اساتذہ نے بالکل حرام قرار دیا کہ ہم اپنے بارے میں کوئی بھی چیز نہیں دیکھ سکتے ہیں. یہ کیوں؟ علم جب آپ ہے تو اس کا بہت سی چیزیں, مثال کے طور پر آپ علم جانتے, ستاروں کے علوم میں بہت سی چیزیں آپ علم جانتے ہو یا علم جانتا ہے تو وہ بہت چیزیں پتہ چل جاتے ہیں. مثال ایک کوئی خوبصورت چیز نظر آئے, میں چاہتا ہوں یہ مجھے حاصل ہو تو میں اپنے علم کے ذریعے اس کو حاصل کر سکتا ہوں. اب میں چیک کروں گا تو وہ حاصل ہو جائے گا. بہت سی چیزیں ہوتی, ایک امیر بندہ سے ملوں, مثلا میں جادو جانتا ہوں, ٹھیک ہے, میں جانتا ہوں تو اس سے بہت کچھ نکال سکتا ہوں, اس کے نقش بندی, زبان بندی, آنکھ بندی اور اس کے چہرے بندی. اسی لیے بہت سے وجوہات ہیں. اس وجہ سے قطعاً اگر کوئی وہ علم فلکیات کا ماہر ہوگا تو اپنے آپ کو کبھی چیک نہیں کرتا ہوگا, اور اگر کوئی چیک کرتا ہوگا اس کا مطلب وہ 2 نمبر آدمی ہے, وہ نہیں جانتے علم.
Really? यानी कि खुद इसका फायदा नहीं उठा सकते आप? मैं किसी और से पूछ सकते हैं, जब आपको यकीन हो तो। मेरे एक दोस्त है, उससे पूछते हैं अपने बारे, वो मुझसे भी पूछता है, बाकी अपने बारे में कोई चीज़ जो है वो नहीं बता सकते जी। तो इसमें ये जो जितने भी उलूम है आपके पास, आपकी जो एक्यूरेट क्यों होती है प्रेडिक्शन? मैंने देखा है कि बहुत कुछ लोगों के पास पामिस्ट्री है, कुछ लोगों के पास एस्ट्रोलॉजी है, कुछ लोग न्यूमरोलॉजी रखते हैं, कुछ फेस रीडिंग है। आपके पास काफ़ी सारे उलूम का मजमुआ है आपके पास, और आप उनको हर एंगल से चेक करते हैं। देखिए, मैं ज़ाहिर बात अरबी कवानीन में जानता हूँ, इल्म नहव, इल्म सरब मैंने पढ़ा है, मंतिक पढ़ा है, फ़लसफ़ा पढ़ा है, उसूल पढ़ा, उसूल फ़िक़्ह पढ़ा है, तो ये तो एक अलग बेस हो गया। इस हिसाब से तो मैं एक आलिम भी हो गया। दूसरी तरफ आ जाऊँ, इल्म फल्कियात का जो उलूम है वो भी जानता हूँ, इल्म जफर भी जानता हूँ। जब मैं कोई चीज़ देखता हूँ, किसी चीज़ से मुतमईन नहीं होता हूँ, तो फिर दोनों उलूम से जो है वो देखने की कोशिश करता हूँ कि इसमें इल्म जफर में क्या आ रहा है और इल्म फल्कियात में यानी इबरानी उलूम में क्या आ रहा है। जब दोनों से अगर एक चीज़ मुझे बिल्कुल मुताबिकत होती है तो वो 100% करके प्रेडिक्शन करता हूँ। अगर उसमें थोड़ा सा तजाद आता है, इल्म फल्कियात में कुछ और आ रहा है, इल्म जफर में कुछ और आ रहा है, तो उसमें फिर सोच विचार करना, फिर मुझे फैसला करना होगा कि मुझे इल्म जफर पे जाना चाहिए या इल्म फल्कियात पे जाना चाहता, तो उस दौरान फिर मैं ज्यादातर इल्म जफर पे जाता हूँ, तो उससे फॉलो लेता हूँ क्योंकि ये इमाम जाफर सादिक के इल्म है, तो उसको मैं फॉलो करता हूँ। अच्छा, एक तो ये आपका, मैंने आपसे कहा कि आज के प्रोग्राम में आप प्रेडिक्शन डिस्क्लोज करेंगे वर्ल्ड कप के हवाले से, जी। और दूसरी एक चीज मैं आपसे जानना चाहूंगी, यूके में चूंकि आप मौजूद हैं, यहाँ पर आजकल जो सिचुएशन हमारी चल रही है पॉलिटिकली भी, यहाँ पर एग्जिट करना चाह रहा है, ब्रेग्जिट होने जा रहा है यूके EU से, क्या लगता है आपको ये हो जाएगा या नहीं? मैंने पहले तो जब ये हो रहा था उस दौरान तो मैंने एक पेशन गोई की थी, मैंने कहा ये नहीं होगा, मुझे तो ऐसे लगा था। अब दोबारा क्योंकि इस हवाले से किसी ने कोई सवाल नहीं किए हैं तो मैंने देखा नहीं हूँ, क्योंकि अपनी तरफ से बात नहीं कर, चेक नहीं किया। मगर उस दफ़ा मैंने जब ये हो रहा था तो बहुत से लोगों ने पूछा अब क्या बनेगा, हम यूरोप के साथ नहीं निकलना चाहते। कुछ लोगों ने कहा नहीं, हम यूरोप से निकले तो ताकि यहाँ जॉब पे मिल जाए, ये हो जाए। वो उस दौरान काफ़ी सवालात होते थे। उस दौरान मेरे हिसाब के मुताबिक जो है कि यूके यूरोप से अलग नहीं हो रहा था। अच्छा। तो अब दोबारा जो सिचुएशन है उसके बाद मैंने कभी देखा नहीं है, तो इस हवाले से बयान देना काफी मुश्किल होगा। इसको चेक करके बताइएगा, जरूर लोग जानना चाहेंगे, क्योंकि आप ये काम नेक्स्ट शो में बताऊंगा ये। डेफिनेटली ये बात भी होगी आपसे। और दूसरी बात ये है कि जो इस वक्त पाकिस्तान की गवर्नमेंट है, आपको बहुत सारे लोग इस वक्त आपने देखा है ना कि एक मीडिया, उन लोगों ने एक फॉरवर्ड ब्लॉग बनाया हुआ है, एक वसाइल पैदा करना चाह रहे हैं गवर्नमेंट के लिए। आपको क्या लगता है इमरान खान का सेटअप अब और नेक्स्ट कहाँ तक जाएगा? देखिए, मेरी पेशन गोई अभी भी है और आइंदा के लिए भी है और आपके रेडियो के जरिए भी, और जो इमरान खान से मोहब्बत करने वालों के लिए अच्छी खबर है, पाकिस्तान आगे बढ़ने वाला है इंशाल्लाह। इमरान खान पाकिस्तान के झंडे लेकर आगे बढ़ेगा, कोई खतरा नहीं है इमरान खान की हुकूमत के लिए। क्या बात है। कोई परेशानी नहीं, अपनी मुद्दत पूरी करेगा। अलबत्ता मैंने खान साहब के लिए मशवरा देना है और दूंगा और दिया भी दिया है जी। मैं चाहता हूं कि 2020 और 21 के दरमियान इस असेंबली को ख़त्म करें और दोबारा इलेक्शन कराएं, क्योंकि इसके पास देखें, अब आप अंदाज़ा करें, इमरान खान की मजबूरी देखें, MQM की 6 सीटें 3 वजारतें दिया है, तो कितनी बेबस है इस वक्त। इसके पास सीट नहीं है, हुकूमत चलाने के लिए जो एक अच्छी तादाद चाहिए वो उसके पास नहीं है। ब्लैकमेल हो रहा है इस वक्त दीगर ताकतों से। तो नेक्स्ट भी इंशाल्लाह, और अगर 5 साल पूरा करता है तो अगले सेटअप भी खान साहब के। अलबत्ता तीसरा सेटअप में खान साहब का नहीं देख रहा हूँ। ये दोनों सेटअप जो है, दो सेटअप इनके, दो सेटअप क्या कहने हैं, जबरदस्ती। लिस्टर, वक्त हो रहा है हमारे पास एक और छोटे से कमर्शियल ब्रेक का। इस ब्रेक के बाद हम जानेंगे 2019 के बारे में आगा जी से कि सबके हॉरोस्कोप्स कैसे जा रहे हैं, तब कि आप सबको को एक मजमूई तासुर मिल जाए अपने फ्यूचर के हवाले से। सो विल सी यू आफ्टर द ब्रेक। कहीं जाइएगा मत, आगा जी हैं हमारे साथ। Sheffield on 96.7 around the world at linkfm.org. This is your community station, Link FM. रोते हुए आते हैं सब, हंसता हुआ जो जाएगा। आज आप हंस रहे हो, क्या बात है? तू ते हर खबर रखनी है। मिस्टर कॉम्पनसेटर ना नाते सुनिया उसकी। जी हाँ, वो टैक्सी एक्सीडेंट क्लेम वाले। अब समझी, बड़े बड़े रेफरल और नई नई गाड़ी। टैक्सी चाहिए? मिस्टर कॉम्पनसेटर के पास चले जाओ, 0114-386-3386 और विजिट द गोल्ड टैक्सी ऑन एबिटेल रोड, शेफील्ड।
Treat your taste buds at the new Casper's Desserts, now open on Archer Drive at Archer Road Retail Park in Sheffield. Weekdays 11 till 6 enjoy special opening offers, including any regular hot drink at just £1, plus soft drinks at happy hour prices. Selected sumptuous sundaes at just £5 and milkshakes at just £3. Terms and conditions apply. Plus there are wonderful waffles, creatively crafted crepes, smoothies and so much more. All at the King of Desserts, Casper's, now open on Archer Road, Sheffield. कौन से रे बड़ा स्टाइलिश सूट लाई पाकिस्तान तो मंगाए बाजी पाकिस्तानों उन कपड़े मंगवाने की क्या जरूरत है उन तन साफ फैब्रिक से जो क्या कमाल की वैरायटी ने डिजाइनर सूट ज्वेलरी लेसा और खुला कपड़ा भी मिलना है इंसाफ फैब्रिक तो सूट की नो तो उथु ही सिवाई की नो इंसाफ फैब्रिक साले ए कुछ है ना इंसाफ फैब्रिक 151 Wellgate Rotherham टेलीफोन 01709 836 002 Mobile 07702 558 461. Are you looking for somewhere to hold your event? Mendi, nikah, birthday party, walima or any special occasion? Then the Pakistan Muslim Centre has just what you need. We have a range of meeting rooms, function rooms and banqueting halls that can accommodate from as few as 10 to as many as 400 people, which start from as little as £20 an hour. Catering services are available on site for additional costs. The centre has ample car parking to cater for everyone's needs. For more info, contact PMC on 0114 243 6091. यार शमरेज बढ़िया धुमा मच गया ओ किस चीज दी धुमा मच गई भाई तेनू नहीं पता नवा मीरपुरी तवा खुल गया अच्छा मीरपुरी तवा ते की मिलदा है पूरे तवे ते सीख कबाब मछली बिरयानी चिकन लैम्ब कढ़ाई चिकन कढ़ाई रोटी ते नाले नान लभदा है ओ तवे तो अलावा और की है ना कोल उत्थे होर भी बड़ा कुछ लभदा है ऊंट दा गोश्त तितर बटेर हेरन दा गोश्त और भी बहुत कुछ ओ बस हुन मेनू भी ले चलो जल्दी मीरपुरी तवा 162 लंदन रोड शेफील्ड टेलीफोन 0114 258 0805. Have you been involved in a road traffic accident or suffered a personal injury in the last 3 years? Then why not come direct to your local experts at Allison Law Solicitors? Allison Law Solicitors are here to get you back on the road and your life back on track. They're recognised personal injury and industrial disease specialists with dedicated and experienced lawyers who've won thousands of pounds in compensation. And of course, it's no win, no fee. Call now on 01142 586 966 or come in and see us at 437 to 441 London Road, Sheffield. Allison Law Solicitors, a local firm for local people and helping you when you need it most. If you're looking to promote your business on Link FM, call our sales team now on 0114 261 8182 or email info@linkfm.org. वेलकम बैक टू द शो लिसनर्स। एक बार फिर आपको शेर और नगमा के इस लास्ट सेगमेंट में आप सबको वेलकम टू द शो। हवा के दोष पर कौसर शाह आपसे मुखातिब है। लिंक एफएम 96.7 एफएम में ब्रेडफोर्ड एशियन रेडियो 1413 से। देखिए शुरू में मैंने आपसे कहा था कि मेरी आज तबीयत ठीक नहीं है, गला मेरा बहुत सख्त खराब है, मेरा प्रोग्राम आज कैंसिल करना था अगर आज आगा जी मेरे साथ नहीं होते। इनको बुक किया है तो हम प्रोग्राम को कैंसिल नहीं कर सकते थे। मैंने आपको बताया था मैंने मेडिसिन ली, अगर मुझे नींद आ गई तो बाकी का प्रोग्राम आप लोगों ने करना है। लेकिन देखिए मुझे नींद नहीं आई क्योंकि इतनी जबरदस्त शख्सियत बैठी है हमारे सामने, तो नींद कैसे आ सकती है। तो आप सब लोगों की इंटरेक्शन का बेहद शुक्रिया, सब लोग हमारा साथ जो निभा रहे हैं। सॉरी मैं सबके नाम आज नहीं पढ़ पा रही हूँ क्योंकि बहुत सारे लोगों ने जो क्वेश्चन भी भेज रखे हैं वो भी हमने आगा जी से पूछने हैं, और आप लोगों की जो एक जनरल प्रेडिक्शन है वो तो इनसे मैं लूंगी क्योंकि स्टार वाइज हॉरोस्कोप के हिसाब से हम लोग चलेंगे। सबको अपना अपना हॉरोस्कोप जो है आपको पता चल जाएगा कि किसके हवाले से क्या बात है। लेकिन जो अब ये कि आप रेट्स बता दीजिए ताकि लोगों को जो गलतफहमी है वो निकल जाए, ताकि पहले से पता चले कि ये न कि आगा साहब ने जो है वो नहीं बताया बाद में कुछ और। देखे मैं एक हदिया लेता हूँ, 2-3 दिन उसके ऊपर काम करते हैं एक मुकम्मल जायचा बनाने का, उसका हदिया जो लेते हैं वो 60 पौंड लेते हैं एक मुकम्मल जायचे का। ठीक है। वैसे अगर सवालात करने का कुछ नहीं लेते हैं, अगर आप जायचे बनवाएंगे जैसा खान साहब की तरह अगर आप जायचे बनवाना चाहते हैं तो आप इस चीज़ से अंदाज़ा करें कि पूरी
पाकिस्तान अगर कुछ किसी को मशवरा देनी हो तो इस वक्त खान साहब को मैं मशवरा देता हूँ। सही। तो ये नहीं कि कोई गवर्नमेंट की कोई मशवरा देता हूँ, वो जो उनकी जो डेटें होती हैं उनकी अलग दुनिया होती है। सही। उस हवाले से सही। अच्छा, जब आप जायचा किसी का एक बनाते हैं, एक बंदे का आपने जायचा बनाया, मिसाल के तौर पर एक आदमी है, उसकी एक से ज्यादा शादियां हैं, ठीक है, वो तो बहुत से लोगों का आता है। नहीं, आप क्या करते हैं कि वो उस किसी एक स्पेसिफिक बीवी के साथ उसका एक जायचा मुकम्मल बनता है, ये वो सब उसके अंडर आ जाते हैं? नहीं, देखिए, अगर एक खातून का हम वो टीवी पे एक खातून ने सवाल किया कि वो एक हम प्रोग्राम करते थे डीएम पे, रात को 11 बजे, हफ्ते में 2 दिन करता था यहीं यूके में। तो आप सवाल करें कि आपकी शादी हुई नहीं हुई है और आपके बच्चे कितने, आपकी ये है, तो एक चैलेंज प्रोग्राम करता था मैं रात को। उसमें फिर लोगों ने मुझे अगले दिन वो काफ़ी मौलवियों ने शोर भी किया और ये शिरीक वगैरह, वो एक अलग बेसिक है, मौलवियों का तो छोड़े यहाँ पर। तो उसमें एक खातून ने कॉल किया। अब वो मेरे प्रोड्यूसर आज भी कहते हैं कि आगा जी वो प्रेडिक्शन कहते हैं मेरी ज़िंदगी के हैरान कुन प्रेडिक्शन है। ठीक है। एक खातून ने किया, सलाम अलैकुम पुत्र। मैंने कहा वालेकुम सलाम। वो अपनी वो शायद गालिबन वो कश्मीरी में बात कर रही थी। तो कहती बेटा बताओ मेरे नाम ये है, मेरा नाम ये है और मेरे माँ का नाम ये है, मेरे बाप का नाम है, मेरी शादी है कितनी हुई है। मैंने चेक किया तो उस खातून के 7 शादियां नजर आ रही थी। 7 शादियां को भी मात दे दिया। अच्छा। तो मैंने उससे, शायद उसने लोगों को नेकियां की होगी ना, ये स्टूडेंट को या ब्रिटिश बनाया होगा, पता नहीं क्या था। तो 7 आ रहे थे। मैंने सोचा बोलूं या ना बोलूं। फिर मैंने कहा अम्मा जी आप कलिमा पढ़ो, कि ये तो नहीं कि मैंने आपको, मैं भी कलिमा पढ़ूं आप भी पढ़ो, कहीं ऐसे तो नहीं है कि हम दोनों ने एक दूसरे के तय करके आए और लोगों को वाह वाह कर। अच्छा, लोगों को यकीन भी नहीं आता था यार एक बंदे कैसे करें, इनके अपने लोग कर रहे होंगे, ये कुछ फार्मूला होता है ना। तो मैंने कहा कि अम्मा जी आपके क्या इतने तलाक या इतनी शादी हुई है? तो उसने कहा बेटा जी पुत्र मैं कसम खा के कह दिए कि मेरी इतनी ही तलाक़ें हुई है। ये 7 खून माफ वाली बात। आप देखिएगा वो खातून का ये मसला था। सही। फिर एक खातून ने एक ने सवाल किया कि मेरे ये है, मेरे बच्चे बताओ। मैंने डरते हुए घबराते हुए, जैसे मैंने पहले भी कहा था पाकिस्तान में भी एक था, उसका 18 बच्चे आ रहे थे। तो अब 18 बच्चे कहना कोई आसान तो नहीं होता ना, खुसूसन यूके जैसे, यूके में भी एक बंदा कॉल करे लाइव शो में हो और अगले दिन वो उठा के कह दे कि नहीं जी आपने गलत कहा, ये तो आप झूठ बोल रहे हो। वो कह सकते हैं ना, वो जो भी बोले। यहाँ भी बड़े बड़े लोग आते हैं, हमें गालियां भी देते हैं, तुम झूठे आदमी हो, तुम फ्रॉडिया हो, तुम नाम से लूट मत। इसीलिए मुझे डेली बताना पड़ता है। देखो कल मेरे नाम से 5-10 जो फेसबुक पे आइडिया बनी, मेरी अपनी भी है खान साहब के साथ आगा बेहश्ती के नाम से। मगर ये कि कल कोई मेरे नाम से आपको लूटेगा तो बदनाम तो आगा बेहश्ती होगा और किसी ने तो नहीं होना है। बिल्कुल सही। तो मैंने उसके देखा कि मैंने कहा बोलूं ना बोलूं, थोड़ा सा दिमाग ने उसमें लगा ना। तो अब वो उस वक्त एक तो टेलीफोन कॉलों में पैसे भी मिलते थे, तो बात करते हम आराम से जायचे बनाते थे एक बंदे का। तो फिर आखिर कर मैंने कहा क्या बीबी आपके 18 बच्चे हैं? थोड़ी देर के लिए वो खामोश हो गई। नहीं, वो बंदा था। थोड़ी देर के लिए वो खामोश हो गया और फिर कहने लगा जी आगा जी बिल्कुल मेरा 18 बच्चे हैं। तो आप देख लीजिएगा, ये इल्म है, ये इल्म था। खुदा जानता है, मैं आपको खुदा गवाह बना के कह रहा हूँ कि न मैं उनको जानता था न वो कभी मुझे जानते थे। ये इल्म था, इल्म से यही तो इल्म है। अच्छा, बहुत सारे लोगों का शादी के लिए प्रेडिक्शन, एक मेरे पास क्वेश्चन भी आया, वो भी पूछती हूँ आपसे। वो एक लड़की ने नजूमी को हाथ दिखाया ना, तो उसे कहने लगी कि अच्छा मुझे बताइए, मेरे लिए खाला के बेटे का रिश्ता भी है और मामू के बेटे का भी, मुझे बताइए कि कौन खुशकिस्मत होगा। तो नजूमी ने कहा कि तुम्हारी शादी जो है वो खाला के बेटे से होगी, मामू का बेटा खुशकिस्मत होगा। समझ आई कि नहीं, उससे नहीं होगी मकसद उससे शादी नहीं होगी, खुशकिस्मत होगा। आपके साथ जब आप किसी का हाथ देखते हैं, आज तक मैं हाथ तो नहीं देखता हूँ। अच्छा। हाथ अपने लिए देखता हूँ, बस वो जायचे बनाने के लिए थोड़ी सी मदद देता हूँ। सिर्फ यहाँ तक है। हाँ, नहीं, ठीक है। अच्छा, बाकी जो अपने इल्म नजूम से कभी आपने कोई ऐसी प्रेडिक्शन की हो, कोई ऐसा जायचा देखा हो जिसे देख कर आपको बहुत तकलीफ से गुजरना पड़ा हो उसको बताने के लिए? अभी कराची में अक्सर वो बात मैं टीवी में भी ये करता हूँ और ये बात मुझे तकलीफ होती है। एक बहुत बड़ा अरबपति एक शख्स मेरे पास अपने बेटी के साथ उसकी शादी की प्रॉब्लम लेकर मेरे पास आया और अपने भी जायचे, उसने कहा नहीं बेटी के साथ मेरे भी बना हुआ, क्योंकि पाकिस्तान में ज़ाहिर बात सिर्फ 2000 रुपये लेते जायचे बनाने का। तो उस चक्कर में उसने जायचे देखा तो अरबपति आदमी जिसके फैक्ट्री में तकरीबन 300 एक शिफ्ट में करते हो और 2 शिफ्ट चलती हो और बल्कि 3 शिफ्ट है और तकरीबन 3000-4000 नफर उसके काम करते हो और मैं उसको देख रहा हूँ कि आगे जो इसकी बिल्कुल
गुर्बत और परेशानी और तबाही और वगैरह आ रही है। अरबपति आदमी जिसके अंदर तो 3 से 4 हज़ार लोग काम कर रहे हो। तो मैंने कहा कि देखो भाई, मेरी ये इल्मी राय है, आप इसको गलत समझो या तो इसको अहमियत देना। आपके लिए आने वाला 2018 आपके लिए मुश्किलात, मसाइल, तबाही और बर्बादी के हैं। आप गुर्बत और कर्जे में आने वाले हो। क्योंकि वो लोग ऐसे लेते हैं ना, अमीर लोग होते हैं ना, बासों का जब आप ये जो हुक्मरान होते हैं, जब ये हुक्मरान नहीं होता, आगा जी के रात के 12 बजे के बाद आप आओगी ना कोई मेरे पास होगा। ये जो मिनिस्टर जो हम टीवी में देखते हैं, ये तो खैर नहीं, तो इमरान खान वालों की बात नहीं हो रही, उससे पीपल पार्टी वाले, नून वाले, उनकी बात हो रही है। तो अब उसके बाद उसने मेरी बात को अहमियत नहीं दिया। उसकी फैक्ट्री पिछले 2018 में आग लगी, वो समंदरी जो हमारी फोर्स है उसने आके बुझाए, पूरी उसके जो है वो अरबों की जो है वो था, वो जमीन में बैठ गया। वो अब बंदे कहते काश यार मैं आपकी बात सुनता और मैंने आपकी बात को जो है वो संसी ने। एक और बंदा आप लोग सब जानते होंगे, उसके नाम भी मेरे अभी जहन से निकल गया, वो बड़ा अच्छा था, चौधरी, पीपल पार्टी के सीनियर मिनिस्टर था उस वक़्त। खैर उसने मुझे अपने घर में बुलाया और मैं उसके घर में गया, अभी मैं नाम सोच रहा हूँ उसका आ जाएगा। तो वो सीनियर वजीर था, मुझे घर बुलाया और घर बुलाने के बाद खाना भी खिलाया और अच्छा सा मुझे उसने जाते हो कहा, आगा जी आप हमारे घर मेहमान बने हो। तो किसी के घर खाने खाए तो कोई अच्छा मशवरा तो फ़कीर तो देता ना, दरवेश लोग, मैं तो वैसे भी दरवेश आदमी हूँ। तो निकल, तो मैंने कहा सुनो आप एक काम करना, आप जाकर तहरीक इंसाफ ज्वाइन करना, और क्योंकि अगर आप तहरीक इंसाफ ज्वाइन करते हो तो आने वाला वक्त इमरान खान के दाएं सीट में बैठोगे, या तो आप सदर बनोगे या वजीर आज़म, या तो गवर्नर बनोगे या वजीर आला बनोगे। वो आरिफ अलवी साहब थे? नहीं आरिफ अलवी नहीं था, वो तो ऑलरेडी पहले से था। अच्छा ठीक। तो यार उसके नाम भी मेरे जहन से निकल गया, इम्तियाज वड़ाइश, थोड़ी इम्तियाज वड़ाइश। निकलते हुए मैंने ये मशवरा दिया, उसने कहा यार वो सबके जहन में था ना कि कहाँ तहरीक इंसाफ, इमरान खान, मेरी बात नहीं सुना। अब इलेक्शन से 3 महीने पहले वो शामिल हुआ और वो उसको टिकट भी नहीं मिला। अगर उस वक्त शामिल होता फायदा होता है उससे। कितना फायदा अच्छा होता? आगा जी, वक्त हमारे पास बहुत कम रह गया और कुछ सवाल है मेरे पास, जवाबात आप जरा मुख्तसर रखेंगे हम लोग, ताकि ज्यादा से ज्यादा लोगों की जो दिए जा सके। ये एक साहब हैं, इन्होंने कहा जी कि मेरा नाम है मोहम्मद वकास गिल और मैं स्टॉक मार्केट में इन्वेस्ट करना चाहता हूँ, काम कर रहा हूँ, क्या मुझे कामयाबी मिलेगी और क्या मुझे कुछ पढ़ने के लिए बता दें। मोहम्मद वकास भाई, क्योंकि ये स्टॉक एक्सचेंज पाकिस्तान में तो बेहतरी के बहुत इम्कानात मौजूद है, वो तो मैं बाकायदा क्योंकि कुछ लोगों से मैं अटैच हूँ, मैं उनको कर रहा हूँ, और आपके ज़ाती जायचे देखने के बाद पता चलेगा कि आपका, क्योंकि पैसे लगाने जा रहे हो, कल मैं कहूँ यस तो फिर कल पता चला डूब गए, और मैं करूँ नो, हो सकता है आपके लिए फ़ायदा हो, तो ये गलत बात हो जाएगी। ये सिंसियर मामला है और इसके लिए आप मुझसे, मेरे नंबर शायद नज़र आ रहा होगा, आप राबिता करिएगा। एक हदिया भी लेते हैं, आपसे हदिया भी लेंगे और एक 60 पाउंड की एक छोटी सी हदिया लेते हैं और उसके बाद आपके और सब कुछ आपके एक जायचे बनाएंगे। जितना आप इन्वेस्ट करेंगे उसमें थोड़ा सा आगा जी को देके, ताकि सही टाइम पता कर लीजिए। जिस तरह मेहनत करता हूँ ना, जो ये जो जाली बाबों से, पीरों से, और मुझ तो इसलिए मैं दाढ़ी भी इसलिए नहीं रखता हूँ कि कहीं ये नहीं समझे कि दाढ़ी रख के दूसरों को धोखा दे। सही कहते हैं। अच्छा एक और सवाल है, इन्होंने भी इन्होंने सिर्फ अपना नाम लिखा है वकार अहमद, और जो खातून है उनका नाम है महजबीन। इन दोनों की शादी कैसी रहेगी? शादी के लिए वो एक और बात मैं आपको याद दिलाऊं, शादी के लिए सितारे देखनी होती है। अगर सितारे मिलते हैं तो शादी करनी चाहिए, और अगर सितारे नहीं मिलते तो शादी नहीं करनी चाहिए। बाकी दोनों के चार्ट बनते तो पता चलता है कि इसके साथ रिश्ते चलेगा या नहीं चलेगा, तलाक होगी या क्या होगी, वो शौहर दूसरी शादी तो नहीं करेगी कल, या उसकी बीवी छोड़ के तो नहीं जाएगी। सही। तो ये लंबा काम है, इसके लिए भी इनको राबिता करना पड़ेगा। बिल्कुल सही जी, जबरदस्त। अच्छा आपने एक चीज और मैं से ये मुझे बहुत, आपके पास माशाल्लाह इतना नॉलेज है, इतना इल्म है, आपने इस चीज़ को, चूँकि आपके बच्चों में से कोई इसमें इंटरेस्टेड है इस चीज़? नहीं, मैं अपने बच्चों तक ने किसी तक भी मैंने ये इल्म मुंतकिल नहीं करना है, और मैंने अपने साथ इसको लेके जाना है। और इसकी वजह भी ये है कि इस इल्म में बहुत आपके ईमान ख़राब होने का ज़्यादा, आपको आफरें आती हैं, लाखों रुपये लेकर आते हैं, ख़वातीन आती हैं, गुनाह की दावत होती है, बहुत सी चीज़ें आपके साथ की जाती हैं। तो मुझे लगता है कि मुझे इस इल्म को जो है वो आगे नहीं बढ़ाना है, और बस मैंने, क्योंकि ईमान बचाना है ना बच्चों के, कल जो है वो इसमें बड़े मसले मसाइल हैं, और ऐसे ऐसे लोग आते हैं कि आप उनकी बात ना नहीं कर सकते हो।
تو اس وجہ سے اس سے بہتر ہے کہ انسان جو ہے وہ تھوڑا سا اس علم کو احتیاط کیا جائے. میں نے تو بڑی مشکل سے اس علم کو آگے بڑھایا ہے اور اپنی ایمانداری سے کوششوں سے اس کو آگے لے کے جا رہا ہوں. تو میں نہیں چاہتا ہوں کہ کل خدا نخواستہ اس علم سے کوئی ہمیں یا ہماری نسلوں کے لیے کوئی غلط پیدا ہو. اچھا یہ جو جتنے علوم ہیں آپ کے پاس ماشاءاللہ سے ان سارے علوم کے لیے جو ایک ہماری دنیاوی ڈگری سرٹیفائڈ ڈگری ایجوکیشن اسکول کالج ڈگری یونیورسٹی کی ڈگری ہوتی ہے یہ کتنی اہم ہے کتنی امپورٹنٹ ہے؟ ظاہر بات علم کوئی بھی ہو علم ہے تعلیم کوئی بھی تعلیم ہے مگر یہ ایک الگ شعبہ ہے اس کے اندر کوئی ان علوم سے کوئی تعلق بالکل نہیں ہے. آپ اس میں جائیں گے تو آپ کو سیارے اور ستاروں کی کیفیتیں عروج زوال چاند سورج جو ہم جو بڑے سے سیارے ہیں ان میں گھومتے ہیں پھر اس کے بعد آپ کے جو ہے ایک الگ دنیا ہم ایک دنیا میں رہتے ہیں. مقصد یہ کہ ہم اس دنیا میں ہوتے ہیں مگر آپ کو لے کر قدرت نے کچھ ایسے اشارے آپ کے لیے رکھا ہے اس کے ذریعے آپ کی زندگی کے معلومات ہم تک حاصل ہوتی ہے. ظاہر بات ہے کہ کسی نبی کے اوپر جو ہے وہ یہ علم ادھرا ہوگا بلکہ لوگ کہا جاتا ہے کہ علم نجوم کے اوپر حضرت ادریس علیہ نبی جو ہے ستاروں کے علوم کے اوپر یا جو دن ڈیڑھ مہینہ جو بھی نکلے کہ حضرت ادریس علیہ نبی کے زمانے سے یہ وجود میں آیا ہے مگر کیونکہ بعد میں لوگوں نے اس کو شرک کی طرف لے کے گئے جیسے قرآن مجید میں بھی ہے اور سورہ بقرہ کے اندر ہے کہ ہاروت و ماروت کو جناب آتے تھے اور زمین پہ آئے اور انہوں نے عہد و پیما لینے کے بعد ان کو ٹٹکے سکھائے. لوگ عہد کرتے تھے کہ ہم ٹٹکے سیکھیں گے مگر بعد میں وہی ٹٹکوں کے ذریعے میاں بیوی میں ناچاکی اور نااتفاقی ڈالتے تھے تو انہوں نے کفر اختیار کیا. اب دیکھیں نا کفر کے تشبیہ ہوتی ہے جادو کرنا کیا ہے کفر ہے. تو یہ بہت سے معاملات ہیں بہت انتہائی سوچ سمجھ کے دیکھنے کی ضرورت ہوتی ہے. جی اچھا آپ سے اب لاسٹ یہ چیز مجھے بتائیں کہ کبھی کوئی یہ جو پروڈکشن آپ کرتے ہیں یا کوئی ذائچہ بناتے ہیں کیا ایسا ہوتا ہے کہ کبھی کچھ عرصے کے بعد آپ اسے دیکھیں چیک کریں تو کیا یہ چینج بھی ہوتا ہے؟ بالکل ہوتا ہے. صدقات دینے سے پہلے میں خان صاحب کے جو متعلقہ لوگ ہوتے تھے ڈیلی میں ان کو چیزیں بتاتے یہ کرے یہ کرے یہ کرے. اب ان کے پاس ایک نیک خاتون اس کو ملی ہے اور اب مجھے اتنا بولنا نہیں پڑتا مگر میں ایوری ڈے دیکھتا ہوں ان کو کوئی پریشانی یا کوئی مصیبت یا کوئی گڑبڑ تو نہیں ہونے والی ہے کیونکہ ایوری ڈے مجھے کچھ چیزیں اپڈیٹ کرنی. بہت سے لوگ ہیں جو باقاعدہ بہت سے میرے ماتحت بہت سے بینک کے ہیں اور جن کو میں دیکھتا ہوں کچھ ایک بڑی ٹوئیٹا کمپنی ہے ایک بڑی کمپنی اس کو ان کی جو خرید و فروخت کرتے ہیں ان کو میں دیکھتا اسٹاک ایکسچینج میں بہت سے لوگوں کو دیکھتا ہوں. تو باقاعدہ مجھ سے ایک دنیا میرے ساتھ چل رہی ہے اس وقت بہت سی دنیا ہے جو آغا جی کے ساتھ چل رہی ہے. ہاں جی اچھا یہ جو آپ نے سسٹر جو آپ کا نمبر اینڈ ہو رہا ہے 1800 پہ آپ نے دوبارہ آپ نے مجھے ایک واٹس ایپ بھیجا اور آپ یہ کہہ رہی ہیں کہ میری آپ کا کوشچن تو میں نے آغا جی سے پوچھ لیا ہے لیکن آپ کو پرائیویٹلی ان سے کنسلٹ کرنا پڑے گا. جو نمبر ہماری اسکرین پہ چل رہا ہے 00447365897638 پہ کیونکہ آپ نے کہا ہے کہ میں اپنا نام آن ایئر ڈسکلوز نہیں کرنا چاہتی تو اگر آپ نام ڈسکلوز نہیں کر سکتی تو آف کورس آپ کو پرائیویٹ کنسلٹیشن کی ضرورت ہے. ان کو ایک اور بات اضافہ کہ ہم کسی پیسے کے لیے نہیں کہہ رہے ہیں دیکھیں ایک کام کی وجہ سے آپ لوگوں کے اپنی پرائیویسی ہے نا اور کام کی وجہ سے کہہ رہے ہیں کہ آپ نام دے دیے وہ نام والوں کو دیکھو نا وہ جو کمپیوٹر لے کے میرے ساتھ بیٹھے ہوتے تھے میں اکیلے ہوتا تھا. ایک مزے کی بات بتاؤں ایک پروگرام میں بیٹھا تھا ایک بندہ ہے جس نے 5 کتابیں لکھی ہے. میں نے کہا پہلی دفعہ جب میں نے پیشن گوئی کی نا نواز شریف نااہل ہو جائے گا اچھا اور عمران خان وزیر اعظم بنے گا. ایک بندہ بیچ میں اس نے 5 سے 6 کتابیں لکھی علم فلکیات اور علم ہاتھوں کے اوپر پامسٹری کے اوپر. وہ مجھ سے بریک میں کہتا آغا جی میں نے اتنا زیادہ علم حاصل کیا ہے نہ کبھی نواز شریف نااہل ہو سکتا ہے نہ زندگی میں کبھی عمران خان جو ہے وزیر اعظم بن سکتا ہے. آپ سے میں دعا کرتا ہم آپ سے بہت پیار کرتے ہیں آغا جی آپ کچھ ایسی کوئی بات کر دیں تاکہ آپ کی بے عزتی نہ ہو. اب آپ سوچیں میں سوچتا ہوں اس بندے نے 5 کتابیں لکھی وہ کس قسم کی لکھی تھی جس کو یہ پتہ نہیں تھا کہ نواز شریف نااہل ہونے والا اور عمران خان وزیر اعظم پریڈکشن کی. اچھا ایک سوال ہے میرے پاس یہ ہے جی کہہ رہے ہیں مائی نیم از حسن رضا آئی ایم فرام کوہاٹ اور انہوں نے لکھا ہے کہ آئی ورک ان دبئی اینڈ آئی ہیو جاب پرابلمس کین آغا صاحب چیک مائی پلیز آئی ایم واچنگ آن فیس بک. ہاں جی وہ کہہ رہے ہیں بتا دیں کہ میری جاب کا پرابلم ہے اور میری مدر کا نام ہے وسیلہ جان. دیکھیں اگر جاب کی پرابلم ہے تو وہ تو رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے سورہ العادیات دیا ہے. جو بھی جاب کی پرابلم یا مشکلات میں ہیں وہ آپ سورہ العادیات پڑھیں اور
आप रोज़ाना एक बार पढ़ें, इंशाल्लाह आपकी जॉब की प्रॉब्लम आपसे ख़त्म हो जाएगी। अगर अलबत्ता आप जायचा बनवाओगे तो फिर सारी कहानी हमें समझ आ जाएगी। जी सही, ज़बरदस्त। अच्छा जी, अगली अब ओवरऑल हम एक चीज़ की तरफ चलते हैं। ये जो 2019 है 2019, ये अगर आप स्टार वाइज बता दें जल्दी से कि स्टार्स के लिए कैसा रहेगा ये साल। अच्छा देखो, मैं स्टार के हवाले से तो नहीं, इनफरादी तौर पर ये 2019 पाकिस्तान के लिए, खुसूसन पाकिस्तान के हवाले से हमने ज़्यादा देखे हैं, ये सही बात बताएंगे। खैर हैं, आफियत हैं, तरक्की है, कामयाबी है और पाकिस्तान आगे जाने वाले हैं। और मौजूदा जो डाकू चोर हैं उनके लिए सख्तियाँ और मसाइल पैदा होने वाले हैं। और यहाँ तक यूके के अंदर भी काफ़ी चीज़ें बेहतर होने वाली हैं। और 2018 के निस्बत 2019 में मुझे लगता है कि पाकिस्तान के जो वीज़ों के प्रॉब्लम हैं वो भी काफ़ी हद तक हल होने वाले, वो भी काफ़ी तब्दील होने वाले हैं। और मैं एक पेशन गोई करता जा रहा हूँ, अगले सेटअप जो है वो यूके में मौजूदा जो हुकूमत की नहीं होगी, दूसरी हुकूमत लेबर आएगी। जबरदस्त। ये फैशन को याद रखिएगा। जबरदस्त। हमारे प्रोग्राम में ये चीज भी आपने डिस्कस, ये मैंने पहली दफा की है और कहीं भी जबरदस्त। ये शेर और नगमा के नाम रही। अच्छा, अगली मुझे प्रश्न बताया कि डोनाल्ड ट्रम्प का फ्यूचर क्या है? डोनाल्ड ट्रम्प के बारे में वो वही बात है ना, सारी दुनिया एक तरफ थी, मैं कहता था यही बनेगा। ये एलिमिर आई थी और लोग, मेरे प्रोड्यूसर में उन्होंने लिए मुझे टीवी चैनल पे, वो एक दिन पहले लिए। मैंने कहा कल मुझे लगता है मेरे हिसाब से ट्रम्प जो है वो सदर बनेगा। मेरे जो दो साथी थे उन्होंने कहा नहीं बनेगा, वो तो हालात देख रहे थे ना। तो उसने कहा यार आगा साहब आप भी अजीब आदमी, पागल हो वैसे प्रेडिक्शनें करते हो। और अल्हम्दुलिल्लाह ठीक, ट्रम्प के बारे में मुझे नहीं लगता है कि अभी भी मैं हैरान और परेशान हूँ कि अब तक इसकी हुकूमत जो ट्रम्प की सदर खत्म होने चाहिए थे। मुझे लगता है कि ये मुद्दत पूरी नहीं करेगा, कल लेगा तो मेरे लिए बड़ी हैरान होगी, मैं बड़ा हैरान हो जाऊंगा मैं इसके बारे में। सलमान खान की शादी क्यों नहीं होगी? मैंने इस हवाले से नहीं देखा, नहीं कभी चेक किया। अच्छा, पड़ोसी मुल्क में हमारे आपको क्या लगता है वहाँ की गवर्नमेंट का क्या सेटअप कब तक चलेगा? और ये इसके ऊपर मैंने बाकायदे, क्योंकि अभी इंडिया के एक चैनल के साथ भी मेरा अभी एग्रीमेंट हुआ है, मैंने बाकायदे प्रेडिक्शनें देनी है, उनके साथ बाकायदे बैठने हैं। तो अभी इसके ऊपर काम कर रहा हूँ। उन्होंने मुझसे कहा कि आगा जी इंडिया के गवर्नमेंट के हवाले से कोई भी प्रेडिक्शन मैं किसी टीवी के अलावा या किसी चैनल पे नहीं दे सकता हूँ। उनके साथ बाकायदे मेरा एग्रीमेंट है, इसीलिए मैं नहीं दे रहा हूँ। मगर इंडिया के लिए ये जो 2019-20 है, बर्बादी, तबाही, मसाइल, मुश्किलात और अंदरूनी लड़ाई झगड़े और हिंदू मुस्लिम फसादात, ईसाइयों के लिए मुश्किलात, वहाँ पर काफ़ी मसाइल होने वाले हैं। मसला कश्मीर के हल में प्रोग्रेस नजर आती है, बिल्कुल पेशरफ्त हो जाएगी। मसला कश्मीर 2032 तक मुझे लगता है कि कश्मीर का मामला अभी से तय होना शुरू हो जाएंगे। और मुझे लगता है 2020 से मसले कश्मीर के ऊपर पेशरफ्त होना शुरू हो जाएगी और अलग एक रियासत, अलग या कोई मुल्क में दोनों कश्मीर को मिलाकर देख रहा हूँ। हमारे पास चंद मिनट बाकी हैं और फौजिया ताहिर है हमारे साथ, कह रही हैं कि सलाम सर, इमरान खान के 10 साल हुकूमत के बाद खान साहब क्या करेंगे? अच्छा 10 साल के बाद वो मैं क्योंकि अभी कुछ बातें अपने तक रखना चाहता हूँ। लोग देखिए इतने दूर की सोचते हैं। नहीं सही बात है, मैं तो 10 साल पहले की थी ना पेशन गोई भी। 10 साल के बाद खान साहब के मुझे 2 सेटअप तो खान साहब का है। अच्छा। और वल्लाहु आलम, ये तो खैर इल्म गैब तो खुदा है, मगर हम अपनी इल्म के तनाजुर से बता रहे हैं। तो अगले 10 साल के बाद जब 5 साल जब अगले सेटअप जीतेगा फिर अगले 5 साल के बारे में पेशन गोई करेंगे कि खान साहब क्या करने वाले हैं। जबरदस्त। अच्छा ये जी कोई क्वेश्चन है, मेरा नाम है अल्लाह रखा और वालिदा का नाम है सुगरा बीबी, और मेरा सवाल ये है कि मैं जॉब जहाँ भी अप्लाई करता हूँ वहाँ से जवाब मुस्बत नहीं आता, क्यों? सूरह अल-आदियात पढ़े, क्योंकि जवाब तो मेरे पास नहीं है। हाँ, सूरह अल-आदियात पढ़े, जवाब आपकी हो जाए। क्यों जानना चाहते हैं तो फिर आपको जायचा या तालिया नामा दिखाना पड़ेगा, फिर पता चलेगा क्यों की जवाब। अच्छा जी, हमारे साथ आगा भाई आप हमारे साथ हैं, जनाब मजीद खुदाबादी साहब कराची से। ये कह रहे हैं जी कि व्हाट इज द फ्यूचर ऑफ लियो 9th of August बॉर्न? ये इस साल इनके सफर ज्यादा हैं और कोई इस साल सफर उर्दू वाला कि इंग्लिश वाला? नहीं, घूमना फिरना और टूर वगैरह ज्यादा करेंगे और शादियां इस दफा ज्यादा होने वाली, नौकरियां भी उनको ज्यादा मिलेंगी। जी। अच्छा ये मुझे बताएं कि इस 2019 जो है कौन सा स्टार सायर है जिसके लिए जबरदस्त है सबसे ज्यादा? इस साल तो इनफरादी तौर पर तो हम जो देख रहे हैं हमारे खान साहब के लिए सबसे अच्छा है। क्या कहने? खान साहब को लेके जा रहे हैं, बाकी जरदारी और नवाज शरीफ के लिए मैं कुछ अच्छा नहीं देख रहा हूँ। अच्छा, यानी कि ये जितनी आपके ख्याल में जो आपको क्या लगता है कि बिलावल जरदारी कभी आ सकता है गवर्नमेंट में? जी मैं अभी इस हवाले से भी फिलहाल में, क्योंकि लोग बड़े वो हो जाते हैं इसलिए मैं कुछ नहीं कहना। बिलावल का भी मुस्तकबिल अच्छा है और मरियम का भी सियासत में मरियम का भी बहुत अच्छा है। आने वाले दौर में मुस्लिम लीग नून मरियम के दाएं बाएं खड़ी होगी और मरियम ही इसको लेकर आगे जाएगी। एक बार फिर उभरेंगे वो, मरियम उठेगी जी, मरियम के है चांस जी।
जबरदस्त। बाकी आपकी हुकूमत की तब्दीली वाली पहली दफा दी मैंने, ये याद रखना। मैंने कहा ना शेर और नगमा का एजाज। अच्छा ये एक और हैं, ये पूछ रहे हैं हमसे पाकिस्तान का नेक्स्ट प्रेसिडेंट कौन होगा? इस अबू बकर डार। अभी इस हवाले से अभी इसको 4 साल पूरा करना दो, आपको बता देंगे इंशाल्लाह। ये 4 साल आपको वेट करना पड़ेगा जी, आपको बता देंगे आगा जी कि नेक्स्ट हमारे पास कौन आ रहा है। वेट कर दें। जबरदस्त, सही हो गया। और ये हमारे पास एक और था आगा भाई, आई हाउ आर यू, आई एम नैयर, रिमेम्बर मी। कहते हैं आप याद हूँ मैं आपको, मैं नैयर हूँ। और जी आपको हो सकता है ना। अच्छा, एक नैयर मेरे एक दोस्त है, ये भी थोड़ा सा कहते हैं आई एम नैयर, यू रिमेम्बर मी। हाँ, बहुत से चीजें करता है और ये खुसूसन ये जो कुरान की जो आमिल बनने की ये करता है, और इसको मैंने काफी अमलियात भी बताया है कि आप ये अगर वो है तो कराची के है। नैयर अब्बास लिखा है, नैयर, सिर्फ नैयर लिखा अच्छा, हुआ है नैयर, ठीक हो अच्छा गया। प्राइवेटली अगर कोई आपसे ये चीजें, अगर कोई ये इल्म हासिल करना चाहता है तो आप टीच करते हैं? मुश्किल है अभी वो, इसलिए मुश्किल है, इसके लिए कम से 9 से 10 साल चाहिए। अगर कौन देगा 9 से 10 साल अपने बच्चे को? सोचिए, इसको तो छोटे यंग लड़के चाहिए होती है कि जो यार लड़कियां जो बिल्कुल यंग हो, जिनके 15-16 साल वो पढ़ सकते हैं, उसके अलावा तो मुश्किल। अच्छा जी, मोहम्मद निशात अंजुम है, ये कह रहे हैं कि भाई मेरा जायचा बनाएंगे और मुझे बताएं कि क्या मेरी किस्मत में औलाद की खुशी है? 100% जायचे में पता नहीं है तो आपको कुरान के सूरे बताएंगे, उस जरिए अल्लाह आपकी इंशाल्लाह हमारी फरियाद सुनेगा और अल्लाह जरूर आपको बच्चे देगा इंशाल्लाह। क्यों?